श्री साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम। गुरुदेव शरणागतम गुरुदेव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। मंगलम ओंकार मंगलम, गुरु मंगलम, गुरुवार मंगलम, शरणागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। मेरी झोपड़ी दे भाग आज जाग जाणगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी दे भाग आज जाग जाणगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी दे भाग आज जाग जाणगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला, नव ज्योति जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जगाने वाला, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम हैं तार के। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये मधु, ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी, मधुसूदन की आरती, पापियों को पाप आरती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। मधुर बोल। यज्ञ पंथ खोल सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल। यज्ञ पंथ खोल सन्मार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। बोलो श्री भागवत भगवान की जय, सतगुरुदेव भगवान की। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ मोहिना, रातां हो गईयां चाननियां। बिच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। हत्थ मेरे बिच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके चरण ला श्यामा, कटोरी, केसर कटोरी। हत्थ मेरे बिच केसर कटोरी, ओ केसर कटोरी, केसर कटोरी। आगे तिलक लगा श्यामा, राधा हो गई चांदनिया। आगे तिलक लगा श्यामा, राधा हो गई चांदनिया। हत्थ मेरे बिच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। हत्थ मेरे बिच माखन मिश्री हो, माखन मिश्री, माखन मिश्री। आके भोग लगा श्यामा, राधा हो गई चांदनिया। आके भोग लगा श्यामा, राधा हो गई चांदनिया। हरि बोल श्री राधे। बिहारी लाल की जय। सतगुरुदेव भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओम, ओम, ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। बोलो शंकर भगवान की जय। नारायण। पुरुषोत्तम भगवान की जय। पुरुषोत्तम मास की जय। जय। तुसें कल कथा सुनी ही कि भगवान ने आखेआ हा, जेह्ड़ा पुरुषोत्तम मास दी जय बोले, ओह्दे घर कदें गरीबी नेईं। बोलो पुरुषोत्तम मास की जय। द्रौपदी, तू पिछले जन्म च पुरुषोत्तम म्हीने दी जय नहीं बोली, तां करियै तू दुखी होई। आखेआ ना भगवान। द्रौपदी पुछदी ऐ, भगवान, में दुखी कि'यां होई? उन्नै आखेआ, तू पुरुषोत्तम म्हीने दी जय नहीं बोली। बोलो पुरुषोत्तम मास की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। पुरुषोत्तम गै मास चला दा ते पुरुषोत्तम दी एह् कथा होआ दी। होआ दी। कल तुसें किन्नी सुंदर कथा सुनी ही इस पुरुषोत्तम मास दी। सब तो पहले पुरुषोत्तम भगवान दे चरणें च प्रणाम करिए। भागवत भगवान गी प्रणाम करिए, आशीर्वाद लेइए गुरुएं संतें दा। आओ, इस समें दा लाभ लैचे। समां बड़ा अमूल्य ऐ, कीमती वाण। समें ने कुसै गी नहीं बंदना। असली मनुक्ख उ'ऐ ऐ जेह्ड़ा समें दी कदर करदा ऐ। मतलब जेह्ड़ा पुन्न करदा ते नाम जपदा, ओह्दा जन्म लैना संसार च सफल ऐ। इस म्हीने विच भगवान आखदे कि स्नान दा बड़ा म्हत्तव। 3 साला बाद एह् पुरुषोत्तम म्हीना औंदा। भगवान ने इस म्हीने विच स्नान दा इन्ना म्हत्तव की दस्से दा? पुरुषोत्तम मास दे विच गंगा जल अमृत बने दा होंदा। समझ लैओ कि तुस अमृत स्नान करा दे ओ। अमृत स्नान दा केह् मतलब होंदा? कुंभ दा मेला लगदा ते सारे तुस कुंभ न्हान जंदे ओ। किन्नी भीड़ होंदी, किन्ना रश होंदा, किन्ना धक्का मुक्की होंदी, फिर भी तुस न्हांदे ओ। केह् मतलब ऐ? जि'यां कुंभ दे विच जेह्ड़ा स्नान करदा ऐ, ओह् गारंटी कन्नै स्वर्ग जंदा ऐ, क्योंकि उसी अमृत स्नान दा फल प्राप्त होंदा। जिसले एह् कुंभ समुंदर मंथन चों निकलेआ ना, भगवान इसी लेइयै आए। जिसले देवते ते राक्षसें समुंदर गी सोलेआ हा, बिच्चा जैह्र निकलेआ हा, अमृत निकलेआ हा, लक्ष्मी निकली ही, गरीबी निकली ही, दलिद्दरता। हाथी निकलेआ, घोड़ा निकलेआ, सब एह् समुंदरा चों निकले हे। उस समुंदर चों इक कुंभ भी निकलेआ। भगवान ने देवतें गी लारा लाया कि जिसले समुंदर सोलगेओ, बिच कुंभ निकलग, अमृत निकलग, में तुसेंगी अमृत पलैङ। तुसेंगी ना बुढ़ापा आग, ना रोग लग्गन, ना थुआड़ी मृत्यु होग, तुस सदा स्वर्ग विच वास करगे, जेह्ड़ा अमृत पी लै। इस लालचा दे विच देवते ते राक्षस जेह्ड़े, ओह् समुंदर सोला दे अमृत पीने वास्ते। मैं तुसेंगी सना दा कि इस म्हीने च स्नान दा की इन्ना म्हत्तव। इस म्हीने च गंगा, जमुना, नर्मदा, शिप्रा, कावेरी, गोदावरी, सरजू, मंदाकिनी, इ'नें नदियें विच स्नान करने कन्नै बंदे गी अमृत स्नान दा फल प्राप्त होंदा। ओह् बंदा सुरगा ही होंदा, जेह्ड़ा इस म्हीने च इ'नें नदियें दे किनारे पुज्जी। सब तों श्रेष्ठ गंगा। आहा, गंगा दा नांऽ लैने कन्नै गै बंदे गी ठंड पेई जंदी, स्नान दी ते गल्ल गै छोड़। गंगा कोई नदी नहीं है, मत उसी नदी आखना। जियां भगवान कोई मनुक्ख नहीं है, राम मनुक्ख दे रूप विच भगवान। इयां गंगा कोई नदी नहीं है, नदी दे रूप विच कृष्ण, कृष्ण गै गंगा बनी असें पापियें दे पाप धोने वास्ते। गंगा चरणामत ऐ, भगवान दे चरणें दा चरणामत जेह्ड़ा, ओह् गंगा ऐ। और इस गंगा ने राजे भागीरथ दे 60,000 पितर स्वर्ग भेजी ओड़े हे। भेजे, नहीं भेजे? इस गंगा ने भेजे, नहीं भेजे? एह् गंगा कृष्ण। अज्ज तुसें बी गंगा स्नान दा महात्म इत्थै नानक नगर गै देई ओड़ना। गंगा जाने दी लोड़ गै नेईं, इत्थै गै नुहाली ओड़ना तुसें। डरी डरियै ताड़ी निं मारनी, खु'ल्लियै मारनी ताड़ी। नारायण। सुनो हून कथा। पर सारा श्रेय इस कथा दा साढ़ी नीना गुप्ता ते विजय गुप्ता, जेह्ड़े कल आखा दे हे साढ़ा नांऽ निं लैना, नांऽ ठाकुर दा लैना। में आखेआ, भागवत कथा सुखदेव मुनि सना दे ते हर कथा विच पले पले परीक्षित बोला दे। सुन राजा परीक्षित, सुन राजा परीक्षित। हून इस कथा दे परीक्षित तुस ओ, थुआड़ा नांऽ ते लैना। क्यों? भगवान थुआड़ी बांह् फड़ियै एड्डा बड्डा कम्म करा दा, एड्डा बड्डा, ते भाई थुआड़ा नांऽ ते गेआ गै। तुसें गी ते मिगी मलाने आह्ला, एह् दो जेह्ड़े साधन बने। इस करियै मैं सना दा हा, पैह्ले इस गुप्ता परिवार गी मता मता आशीर्वाद गंगा मैया दा, पुरुषोत्तम भगवान, जिंदी बदौलत एह् कथा होई। राजे भागीरथ ने इस धरती पर गंगा लेआंदी। कैली लेआंदी? त्रै पीढ़ियां मरी गेइयां, गंगा नेईं आई। राजे भागीरथ दा पिता मरी गेआ, गंगा लेआंदा लेआंदा नेईं आई गंगा। बाबा मरी गेआ, गंगा नेईं आई। लेकिन भागीरथ ने लेआंदी। इस करियै भागीरथी खुआई गंगा। गंगा स्नान दा बड़ा महात्म पुरुषोत्तम मास दा। गंगा कि'यां आई? सुखदेव भगवान सना दे कि राजा, हे परीक्षित, सुन। इक राजा सगर होए, सूरजवंशी राजा। नां उंदे चलदे जेड़े लोक पुन्न करियै जंदे, पापियै गी कु'न पुच्छा दा? राजा सगर होए, उस राजे सगर ने 100 जग कीता। ते जेड़ा 100 जग करे, ओह मरने दे बाद च राजा इंद्र बनदा, सुर्गा दा राजा इंद्र। बड़े भागें आह्ले ओ भाई दोस्तो, इस पुरुषोत्तम म्हीने बिच तुसें गी भागवत कथा मिला। मैं हुन घर आवा दा हा, मैं सारे मंदरें च दिक्खा दा, पंत बेहियै लोकें गी कथा सना दे। कोई मंदर खाली नहीं मिगी लब्भा, अरनिये कोलू लेइयै जम्मू सिद्धा, भावें दो गै बुड्ढियां बैठी दियां बैठी दियां। हर मंदरा च पंत कथा सना दे, इन्ना पुन्न ऐ इस म्हीने च कथा। बड़ा ज्यादा। मतलब दस्सेआ ना, इस म्हीने बिच निक्का जेहा जेह्ड़ा पुन्न ऐ, ओह् 1000 गुणा बद्ध फलदा ऐ। इक बारी राम आखेआ ते 1000 बारी आखने दे बराबर। 1 रपेआ दान कीता ते 1000 रपेआ दान होई इस म्हीने च। इक स्नान कीता ते 1000 स्नान होई। राजा सगर होए इक, उन्न 99 जग कीते। किन्ने? 99। कोई धरती उन्न छोड़ी नहीं जित्थे उन्न जग नहीं कीता। कैह्दे वास्ते? मैं सुर्गा ही जां। इक जग रवा दा, जेह्दे 100 जग होई जान, ओह् राजा बनी जा। इक जग रवा दा हा, लेकिन उस राजे दे घर कोई पुत्तर नहीं, औलाद नहीं, ते बच्चे बगैरा घर भी खाने गी पौंदा। जिनें घरें बिच बच्चे नेईं होन, कंधां बी डरान लगी पौंदी। घरें दी रौनक जेह्ड़ी ऐ, ओह् बच्चें कन्नै ऐ, जां में गलत आखां? माता जशोदा आखदी ही, "कन्हैया, जदुआं दा तू मेरा पुत्तर बने दा ना, मेरा घर रौनकां लग्गी दी, मौजां बज्जी। ते जे कन्हैया तू छोड़ियै चली जा, ते अस बुड्ढी बुड्ढा कंधा दिक्खी दिक्खी रौह्गे, बच्चे बगैरा रौनकां न।" जिनें लोकें दे बच्चे माता पिता कोलू दूर होई जंदे, ओह् बेचारे इ'यां चोरी चोरी रोंदे। जिस दिन माता यशोदा गी पता लगा, मेरा कृष्ण सवेरे मथुरा चली जाना, सानू छोड़ियै बुड्ढी बुड्ढे गी, सारी रात माता यशोदा सुत्ती नहीं, रोंदी रेही। मैं कुत्थों अपने पुत्तरा गी दिक्खूं? पुत्तर वियोग बड़ा भैड़ा। नारायण। सारी रात माता यशोदा सुत्ती नहीं, दरवाजे कन्नै लग्गियै कृष्ण सुत्ते दा, ते सारी रात कृष्ण गी दिखदी रेही ते रोंदी रेही। सुत्ती निं, सवेरे मेरे कन्हैया ने टुरी जाना। रोंदी, नींदर निं आवै। बच्चे बगैरा घर खाने गी। कन्हैया गी 3 बजे जाग आई, दिक्खेआ ते माता जशोदा कोल बेहियै रोआ दी, अपने पुत्तरा दे कोल बेहियै रोआ दी। कृष्ण उट्ठेआ, आखन लगा, "मां, तू सुत्ती निं ऐ, तू रोआ दी? मां, तू रोआ दी, की रोआ दी?" कृष्ण ने माता जशोदा दे अत्थरू पूंझे। माता जशोदा आखा दी, "कन्हैया, में सुनेआ कि अज्ज तू चली जाना। मड़ा, तू चली जाना ते अस बुड्ढी बुड्ढा केह् करगे? तुगी दिक्खी दिक्खियै ते अस जिया दे आं। मां प्यो पुत्तरें गी दिक्खी दिक्खियै ते जिया दे होंदे।" पुत्तरें गी घर औंदे जंदे दिक्खियै उंदी आजू बधी होंदी। कन्हैया, जिसलै तू नेईं लभगा ते असें बुड्ढी बुड्ढे ने अन्नी होई जाना, रोई रोई। कृष्ण, तू चली जाना, अस कि'यां रौह्गे? घरा दी रौनक सारी खत्म होई जानी। कृष्ण, तू घर ऐ ते सारे ग्वाले औंदे न, घरा बिच रौनक ऐ। जिसलै तूं गै निं रेहा ते इस दा दरवाजा कुसै ने निं दिक्खना। तो बच्चें दा बी फर्ज ऐ थोड़ा जेहा टैम कड्ढियै अपने बुड्ढे मां प्यो कोल 5 मिंट बौह्ना। उ'नेंगी कक्ख निं चाहिदा, उ'नेंगी सिर्फ चाहिदा कि पुत्तर साढ़े कोल बेही जाए, ओह् ठीक होई जंदे। पर जेह्ड़ा पुत्तर कथा सुनदा होग, जेह्ड़ा पुत्तर सत्संग सुनदा होग, ओह् जरूर अपने मां प्यो दी सेवा बी करदा होग। जेह्ड़ा सत्संग नेईं सुनदा, जेह्ड़ा कथा नेईं सुनदा, ओह् मां प्यो गी बुलांदा बी हैनी। मां प्यो सैह्कदे मरी जंदे। सच्चें गै कृष्ण चली गेआ सवेरे। जिसलै कृष्ण चली गेआ, माता जशोदा सदैन होई गेई, पागल होई गेई कृष्ण दे वियोग च। रोई रोई अन्नी होई गेई। केह् करदी? बस पंघूड़े गी झूटा दिंदी रौंह्दी, पंघूड़ा ल्हांदी रौंह्दी। जे कोई अंदर आंदा ते उसी धक्के मारियै कढदी, आखदी, "मेरा कन्हैया उठी पौना," ते कन्हैया मथुरा चली गेआ। क्या प्रेम है। नंद बाबा आखदा, "जशोदा, तू सदैन होई गेई। कृष्ण मथुरा चली गेदा, तू कैह्ली पंघूड़े गी झूटे देई जा दी ऐं?" नंद बाबा गी धक्के मारियै बाहर कढदी, "रौला निं पाओ, मेरा कृष्ण सुत्ते दा।" पागल होई गेई। सदैन। मां पंघूड़े गी ल्हांदी रौंह्दी ते पिता जेह्ड़ा नंद बाबा हा, ओह् ड्योढ़ी च बेहियै उस रस्ते गी दिखदा रौंह्दा जिस रस्ते कृष्ण दा रथ गेआ। जिस रस्ते कन्हैया दा रथ गेआ हा, उस रथ गी दिखदे दिखदे रोई रोइयै अन्ना होई। केह् आखदा कन्हैया, जे मिगी पता होंदा कि तू असें गरीबें गी छोड़ियै चली जाना। जे असें पता होंदा तू बुड्ढी बुड्ढे गी छोड़ियै चली जाना ऐ, ते कृष्ण, अस तेरे कन्नै इन्ना प्रेम नेईं करदे, तेरे कन्नै इन्ना प्रेम नेईं करदे। अक्खां थकी गेइयां कृष्ण दियां। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा करके दीदार सोहणेआ। अक्खियां नेईं रज्जियां, तेरा कर दीदार सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ गुआर सोहणेआ। तेरे चन्न जेह् मुखड़े तों देवां सब कुछ गुआर सोहणेआ। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे उत्थे जै होवे। तूं तां पुन्नेआं दा चन्न लगदा, तेरी इत्थे उत्थे जै होवे। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। मैं ते कर्मां दी मारी ने तेरा दर खड़काया ए। तेरियां तूं जाने, असां रब तैनूं चाहया ए। तेरियां तूं जाने, असां रब तैनूं चाहया ए। इस लेई मंगेआ जंदा कि इक दिन असें बुड्ढे होना ते पुत्तर जेह्ड़ा बुढ़ापे दा स्हारा होंदा, लाठी होंदी। बुढ़ापे विच पुत्तरा दी जरूरत होंदी। आहा। उम्र कटदी। लिमट दा बोलदा ऐ, कंट्रोल दा बोलदा ऐ, जरूरत दे मताबक बोलदा ऐ, ओह् लंबी आयु जींदा। जिन्ना अस मता बोलगे, इन्ना पैरा पैरा पर झूठ बोलगे। झूठ बंदे दी उम्र खाई ओड़दा, पाप बंदे दी उम्र खाई ओड़दा। फिर शास्त्र आखदे, चुगलखोर बंदे गी तीर्थ स्नान करने दा फल नहीं लभदा। चुगली करने आह्ले गी जिन्ना मर्जी गंगा ना, चुगलखोर जिन्ना मर्जी तीर्थें पर न्हाए, उसी कक्ख नहीं लभदा। शास्त्र, पुराण, भगवान दी बाणी। शिव पुराण साढ़ा आखदा कि कुछ लोक होंदे जेह्ड़े पुन्न करी, जिन्ने अपने पुन्न होंदे, ओह् स्वर्ग विच जाइयै सुख भोगदे। जिसलै पुन्न मुक्की जंदे ते फिर ओह् इस धरती पर जन्म लैंदे। शिव पुराण आखदा, फिर कुछ लोक ऐसे होंदे जेह्ड़े पाप करियै नरका च जंदे। जिसलै नरक भोगियै ते फिर ओह् इस धरती पर जन्म लैंदे। शंकर बाबा आखदे, हे पार्वती, उं'दी कि'यां पहचान कीती जंदी, कि'यां पहचानेआ जंदा कि बंदा सुर्गा चू आया जां नरका चू आया? शिव पुराण आखदा, जेह्ड़े सुर्गा बिच्चू लोक आए दे होंदे इस धरती पर, उं'दियां केह् नशानियां होंदियां? ते जेह्ड़े नरका बिच्चू इस धरती पर लोक आए दे होंदे, उं'दियां केह् नशानियां होंदियां? सुनी लैओ हून। तुसेंगी पता लग्गी जाए अस एह्दे कोलू पैह्ले कुत्थै हे, सुर्गा च हे जां नरका च। एह् शिव पुराण आखदा। शिव जी आखदे, पार्वती, दुखी बंदा नरक बिच्चू आए दा होंदा, जेह्ड़ा दुख करने आह्ला बंदा होंदा। ओह् पैह्ले नरका च हे, नरक भोगियै इत्थै आए, दुख करने आह्ला बंदा। और दुखी बंदे गी कदें शांति नहीं मिलदी। ओह् दुख करी, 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 करी सड़ियै कोला होई जंदा। दुखी बंदा नरका चू आए दा होंदा। सुन लैओ, दलिद्री, गरीब, न्हौना नेईं, जूठे भांडे केईं केईं दिन पेदे रौह्ने रसोई च, बैड्डें दे ख'ल्ल, एह् लोक नरका चू आए दे, गंदगी चू आए दे, गंदगी पसंद ऐ। अपने कन्नै मेल करो, हून अस कुत्थों आए दे? सुनो पैह्ले, सुन लैओ। दिक्खो, शास्त्र किन्नी शीशे आंगर लेखा सानू फोटो दस्सा। पिच्छे जेही मैं कथा सना दा हा पंजाब दे विच, इक जनानी आखन लगी, "महाराज, जेह्ड़ियां तुस गल्लां सनांदे ओ, मिगी गल्लां लग्गा दियां होंदियां।" मैं आखेआ, "मिगी केह् लोड़ ऐ तुगी गल्लां लाइयै?" गल्लां निं लग्गा दियां, ओकड़ा अवगुण साढ़े अंदर होंदा। अस उसी कड्ढने दी कोशिश करचै। जेह्ड़ी गल्ल असेंगी लग्गी ऐ, समझ लैओ, ओह् कमी साढ़े अंदर ऐ, उस कमी, गंदगी गी बाहर कड्ढचै अस। वेद, शास्त्र, पुराण, संत कुसै गी गल्ल निं लान आए दे होंदे। ओह् शास्त्र दी गल्ल करदे, साढ़े अंदर पाप होंदे, साढ़े अंदर कमियां होंदियां, मसूस होंदा, फिर सानू लग्गा दा। जे कुसै गी कोई गल्ल लग्गा दी ऐ, ते समझी लैओ, ओकड़ी कमी मेरे अंदर ऐ, में इसी बाहर कड्ढी, ओकड़ा अवगुण मेरे अंदर ऐ। जित्थै दर्द होआ दी होंदी, कैप्सूल खाओ, उत्थै जाइयै कैप्सूल दर्द बंद करी ओड़दी। ओह् कैप्सूल आई पता भी दर्द ते लत्ता गी होआ दी ऐ, दर्द ते ढिड्डा गी होआ दी ऐ, दर्द दी दाड़ा गी होआ दी ऐ। कैप्सूल मूंहा राहें खाना, दर्द उत्थै जाइयै मुक्की जानी जित्थै होआ दी होंदी। इ'यां गै में आखेआ, "माता, मिगी केह् लोड़ ऐ तुगी गल्लां लाइयै? तेरा मेरा परिचे कोई निं। गल्लां निं में ला दा, एह् कताबें च लिखी दियां गल्लां, पुराणें च लिखी दियां गल्लां सना दा। कमियां न साढ़े च। ते गंद सोता ना अंदरा, गंद सोती सोतियै बाहर कड्ढा दा। झाड़ू मारा, संत झाड़ू मारदे, अगले दे ढिड्ड साफ करदे। ते जिन्ने धोड़ी ढिड्ड साफ निं होवे, इन्ने धोड़ी मुरली आह्ला मिलदा निं। जेह्ड़ा नरका चू आए दा होंदा, ओह् दोखी बड़ा होंदा। जेह्ड़ा नरका चू आए दा होंदा, ओह्दे घर त्रै त्रै दिन जूठे भांडे पेदे रौंह्दे। समझी लैना, टब्बर नरका चू आए दा ऐ, गंदगी चू आए दा, इसी गंदगी पसंद ऐ। झाड़ू नेईं मारना, जूठे भांडे पेदे रौह्ने। महाराज जी, जिस घर जूठे भांडे पेदे रौह्न, उत्थूं तक लक्ष्मी चली जंदी, देवते चली जंदे, पितर चली जंदे, उत्थै राक्षसें दा, भूतें दा वास होंदा। जिसलै राक्षसें भूतें दा वास होंदा ते फिर आलस पेदा रौंह्दा। ते जेह्ड़ा आलस पौना, समझ लैना उस घरा दा त्याग करी गे न देवते। उट्ठने गी मन निं करना, सुत्ते दे रौह्ना 12-12 बजे सिद्धा, समझी लैना पितर दोश लग्गन लगी पेआ। कारा दा भट्ठा बौह्न लगी पेआ, तां एह्कड़ियां त्रुटियां अंदर आवा दियां। झाड़ू नेईं मारना, जूठे भांडे पेदे रौह्ने, एह् बंदा नरका च आए दा। फिर न्हौना नेईं, बगैर न्हाते खाई लैनी, बुरश नेईं करना, दलिद्दरी बनी रौह्ना, कपड़ें च मुश्क औनी, शरीर च मुश्क औनी, समझी लैना एह् बंदा नरका च है। तां उत्थे बी गंदगी ही, इत्थे बी गंदगी। इत्थूं पहचान कीती जंदी मनुक्ख दी कि पैह्ले कुत्थे हे, उत्थूं दियां आदतां इत्थे बंदे च होंदियां। जेह्ड़ा सुर्गा च आए दा होंदा, ओह्दी नशानी हुन शिव जी दस्सन लगे, हे पार्वती, जेह्ड़े सुर्गा च लोक आए दे न, ओह् केह्ड़े? ओह् लोक कुसै दी निंदेआ चुगलिया नेईं करदे। टैम गै नेईं होंदा उं'दे कोल निंदेआ चुगली करने दा, बड़े व्यस्त होंदे। जेह्ड़े लोक सुर्गा च आए दे होंदे, कुसै दा दुख करदे गै नेईं, दुख करने दा टैम गै नेईं। जेह्ड़े लोक सुर्गा च आए दे होंदे, पार्वती, ओह् तीरथ करदे, दान करदे, कथा करवांदे, कथा सुनदे, साफ सुथरे रौंह्दे, पवित्र, उं'दा गंदगी च मन नेईं लगदा। जे घरा च झाड़ू नेईं बज्जे ते उं'दा काला जी पौंदा। ओह् रोज घर गी साफ करदे, क्योंकि अच्छी जगह दा आए दे ना, साफ जगह दा आए दे ना, इत्थै उं'दा गंदगी च मन नेईं लगदा। सुच्चे कपड़े पाङन, न्हाई धोइयै साफ कपड़े पाङन, न्हाते बगैरा कुछ नेईं खाङन, और गंदगी च उं'दा मन नेईं लगदा। समझी लैना, एह् मनुक्ख सुर्गा च आए दा, जेह्दा गंदगी च काला जी पवा। ते जेह्दियां फट्टी दियां खिंदां न, बैड्डा दे बिच गोडे गोडे मुश्क आवा दी ऐ, एह् समझी लैना नरक च। पर लोक बड़े चलाक, जिसलै मिगी आखदे, "महाराज, चरण पाने," में आखेआ, "चलो कोई निं।" हेठ मुश्क दे उप्पर नमीं चादर सुट्टी ओड़ी। शास्त्री महाराज बूहे च आई, फटोफट चादर बछाई। हेठ उ'ऐ खिंदां फट्टी दियां, उप्पर नमीं चादर, नमां गलाफ चाढ़ी ओड़ेआ। ते मिगी बी आदत ऐ चादर चुक्कियै हेठ दिक्खने दी, ते अंदर केह् ऐ एह्दे। टीप टाप बड़ी, इस कलयुग च टीप टाप बड़ी ते अंदर कक्ख। पर जेह्ड़े रब्बी बंदे होंदे, ओह् अंदरा इ'यां गुलाब दे फुल्लां आंगर लेखा खिड़े दे। उं'दी बोली, उं'दे विचार, उं'दा सुभाऽ, मन करदा इ'नेंगी दिखदे रौह्चै ते इं'दियां गल्लां सुनदे रौह्चै। जेह्ड़े सुर्गा चू लोक आए दे, ते जेह्ड़ा नरका चू आए दा, लोक आखदे, "खरा होआ, गंदा बंदा नेईं मिलेआ कुतै।" ते जे लब्भे, लोक आखदे, "नैस मिलेआ ई, एह् ओह् गंदा बंदा मिलेआ ई।" यार, ओह् गंदा थोड़े दुनिया च आया हा, ओह्दे कर्म गंदे होई गे। पार्वती, जेह्ड़ा सुर्ग चू आए दा होंदा, ओह् कुसै दा दुख निं करदा, तीरथ करदा, दान करदा, कथा सुनदा, सत्संग जंदा और साफ सुथरा रौंह्दा, साफ सुथरा घर रखदा। ओह् काला जी पौंदा ओह्दा गंदगी, समझी लैना एह् बंदा सुर्ग चू आए दा, साफ जगह दा आए दा, तां करियै एह्दा गंदगी च मन निं लग्गा। ओह् सुर्ग च लोक आए दे, अच्छे कर्म करदे, अच्छी जगह दा आए। राजा सगर अपनी दौनें रानियें गी लेइयै सुर्गा च, ओह्, तपोवना च चली। सुनो, गंगा कि'यां आई? गंगा दा बड़ा महात्मा, अज्ज तुसें में गंगा दा महात्म देना पूरा, इत्थै गै देई ओड़ना नानक ने। इस म्हीने च गंगा, गंगा आखने कन्नै गै निर्मल होई जंदा। एह् ते लिखे दा पुराण च कि बंदा ज्हारें म्हीने उप्परा जय गंगे आखी ओड़े ते गंगा पाप खिच्ची लैंदी ऐ। आहा। और पुराण च दस्से दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा ते 100 जन्म दे पाप धुची जंदे। जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप धुची जंदे। जेह्ड़ा गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की जय। पुरुषोत्तम मास की जय। वाह, मजा आई गेआ। पैह्ली के में पढ़े दा ऐ, सुने दा ऐ, पुरुषोत्तम म्हीने दी जिन्ने बारी जै बोलगे, बंदे दी दरिद्रता, गरीबी दूर। गरीबी कुत्थों निकली? दलिद्रता कुत्थों निकली? जिसलै देवता ते राक्षस सोला दे हे ना समुंदरा गी, ते लक्ष्मी दी बड्डी भैन गरीबी निकली। एह् जेह्ड़ी गरीबी ऐ, दलिद्रा रानी ऐ, एह् लक्ष्मी दी बड्डी भैन ऐ। फिर सोलेआ ते फिर लक्ष्मी निकली। हुन गरीबी गी कोई निं ब्याहे। कौन चांह्दा मेरे घर गरीबी आवे? कौन चांह्दा मेरे घर दलिद्रा रानी आवे? हर कोई चांह्दा मेरे घर लक्ष्मी आवे। जिसलै लक्ष्मी निकली, ओह् ते भगवान विष्णु कन्नै ब्होई गेई, ब्याह होई। हुन गरीबी गी कोई निं ब्याहे, बड्डी भैना गी। लक्ष्मी ते दलिद्रता दोए सक्कियां भैनां। गरीबी रोन लगी पेई, दलिद्रा रानी जोरी जोरियै रोन लगी पेई। जिसलै जोरी जोरियै रोआ दी ही ते ओह्दे रोने दी आवाज बैकुंठ च गेई। उत्थै लक्ष्मी नारायण बैठे दे, लक्ष्मी उंदे चरण दबा दी, भगवान बैठे दे। लक्ष्मी आखन लगी, "प्रभु, एह् मेरी बड्डी भैना दे रोने दी आवाज आ, मेरी भैना उप्पर कोई संकट आई, जल्दी चलो।" भगवान विष्णु गरुड़ उप्पर बैठे, लक्ष्मी गी लेआ, अग्गें दिक्खेआ ते दलिद्रा रानी बड़ा दे बूह्टे ख'ल्ल बेहियै ते जोरी जोरी रोआ। भगवान विष्णु आए, लक्ष्मी आए, आखन लगे, "दलिद्रा रानी, तू कैह्ली रोआ दी? केह् कारण ऐ तेरे रोने दा?" आखन लगी, "प्रभु, मिगी कोई निं ब्याह दा, मेरे कन्नै कोई ब्याह निं करा दा। ते प्रभु, तुस भगवान ओ, मेरा कि'यां टाइम पास होग? जेह्दे घर निं जन्नी आं, लोक दरोआजे बंद करी लैंदे। लक्ष्मी गी सारे आखदे साढ़े आ, ते मिगी कोई निं सद्दा। प्रभु, मेरा बी कोई रौह्ने दा टकाना बनाई आओ। मी केह्ड़े केह्ड़े घरें बिच रौह्ङ? सुन लैओ, हून केह्ड़े केह्ड़े घरें च औंदी दरिद्रा रानी। मेरे लेई बी थोह्ड़े घर रक्खी आओ।" जि'यां कल तुस कथा सुना दे, कलयुग केह्ड़े केह्ड़े घरें रौंह्दा, इ'यां दलिद्रा रानी आखा दी, "मिगी दस्सो, मी केह्ड़े घरें जां?" भगवान विष्णु ने केह् कीता? इक साधु गी बुलाया। इक साधु हू तपस्या करा दा, उदालक ऋषि। भगवान नारायण ने साधु गी बुलाया, साधु दौड़दा आई गेआ, "भगवान बुला दे।" हुन भगवान सद्दे दे, जंदा कोई? "बोलो प्रभु, केह् आज्ञा?" भगवान ने आखेआ, "महात्मा, तेरा मैं ब्याह कर लैना।" उन्नै आखेआ, "प्रभु, थुआड़ी मर्जी।" भगवान ने दलिद्रता दा, गरीबी दा ब्याह, अपनी साली दा ब्याह साधु कन्नै करी ओड़ेआ। ओह् अग्गें बेचारा फक्कड़ हा, नंग मनुंगा हा। जेह्ड़े असली साधु होंदे, ओह् फक्कड़ गै होंदे। टिक्कड़ लब्भी जा ते खरा, नेईं लब्भी जा ते राम राम। एह् ते कलयुग च साधु मीर होए न, नेईं ते पैह्ले साधुएं गी ते कुल्ली बी नेईं जुड़दी। एह् कलयुग ऐसा आया जेह्दे कन्नै साधु मीर होई गे ते क्रिस्ती गरीब होई गे। उस्सा समें भगवान ने दलिद्रा रानी दा, गरीबी दा ब्याह उदालक ऋषि कन्नै करी ओड़ेआ। हुन भाई, भगवान गी कौन मना करे? मन ते नेईं ब्याह करने गी, पर करने पेआ, भगवान दी आज्ञा। भगवान लेइयै जा रहा गरीबी गी अपने आश्रम बिच। ब्याह होई गेआ ते हुन घर लेनी ही जिसी ब्याहेआ हा। अग्गे अग्गे ऋषि ते पिच्छे पिच्छे गरीबी। आई जा, हून तुगी घर लेआं। जिसलै जा दे हे, अग्गें रिशी दे आश्रम दे बिच जेह्ड़े ओह्दे चेले हे ना, ओह् केह् करा दे? स्वाहा, स्वाहा। हून साधुएं दे आश्रम च केह् होंदा? हवन, पूजा पाठ, कोई आरती होआ दी, कोई शंख बजा दा, कोई कीर्तन होआ दा, कोई जप करा दा, कोई स्वाहा स्वाहा करा दा। साधु ते अंदर बड़ी गेआ, पर गरीबी अंदर नहीं बड़े। सुनो, बड़ी शैल गल्ल सुनने आह्ली, मत कुतै थुआड़े घरे नहीं आनी पड़े। साधु ते अंदर बड़ी गेआ, पर गरीबी कि'यां अंदर? गरीबी बाहर खड़ोई रेही, दलिद्दरा रानी। साधु आखा दा, "तेरे कन्नै ब्याह होए दा, आ अंदर।" आखन लगी, "जिनें घरें हवन होंदे, उ'नें घरें दे में अंदर बड़ी गै नहीं सकदी।" बाबा, तेरे घर ते हवन होआ दा, जिनें घरें होम होन, उत्थे मैं नहीं जाई सकदी। जिनें घरें जोत बले, आरतियां दो टैम होन, उत्थे मैं नहीं जाई सकदी। जिस घर शंख बजे, उत्थे मैं नहीं जाई सकदी। जिस घर पितरें दा तर्पण कीता जाए, उस घरा दी ड्योढ़ी मैं नहीं लंघी सकदी। तेरे घर ते हवन होआ दा, तेरे घर ते आरती होआ दी, तेरे घर ते जप तप, पूजा पाठ, कथा होआ दी। मी ते उ'नें घरें जन्नी आं जित्थै एह्कड़े कम्म नेईं होन। साधु ने खलासी कराई। साधु नहीं आश्रम दे अंदरा बाहर निकले, उन्नै आखेआ, "खरी होई, डैन गई।" साधु खलासी कराई गेआ। हून ओह् कि'यां अंदर जाए, क्योंकि घर हवन होंदा हा, पूजा पाठ होंदी ही। ओह् दलिद्दरा रानी बड़ा दे बूह्टे ख'ल्ल जोरी जोरी करला दी ही, रोआ दी ही ते मेरा पति मिगी छोड़ियै चली गेआ, छोड़ियै चली गेआ। इन्ने धड़ी विष्णु भगवान ते लक्ष्मी फिर आए, आखन लगे, "हून केह् होआ ई? ब्याही बी ओड़ेआ ते हून केह् चंबड़ेआ तुगी?" आखन लगी, "जेह्दे कन्नै ब्याहेआ, ओह् छोड़ियै चली गेई।" उन्नै आखेआ, "की छोड़ी गेआ?" "छोड़ियै निं गेआ, ओह्दे घर हवन रोज होंदा ऐ, ओह्दे घर तर्पण रोज होंदा ऐ, ओह्दे घर आरती दो टैम रोज होंदी ऐ, ओह्दे घर जोत बलदी ऐ।" एह् जोत दा केह् मतलब ऐ? इस म्हीने च जोत दान करने दा बड़ा म्हत्तव, दीया दान करने दा। दीया दान करने आह्ले दे घर बी गरीबी निं औंदी। जिसलै अस जोत बालने आं ते जोत गी दिक्खियै देवता बगैर सद्दे गै आई जंदे। जिनें घरें च सवेरे शामीं जोत बलदी ऐ, देवतें गी सद्दने निं पौंदा, देवते बगैर सद्दे उस घर आई जंदे। जोतां जित्थै नेईं बलन, उत्थै भूत औंदे, प्रेत औंदे, अपगति रूहां उस घरा च औंदियां, सारे टब्बरा दी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़दियां। तेरे घर जोत बला दी, तेरे घर आरती होआ दियां दो टैम, तेरे घर जप तप, पूजा पाठ, हवन होआ दा, मैं कि'यां आवां? जिनें घरें एह् होंदियां ना, मी गरीबी निं उस घर जाई सकदी। जेह्दे कन्नै ब्याहेआ ओह् ते रोज हवन करदा, पूजा पाठ करदा, आरती करदा, शंख बजदे ओह्दे घर। अच्छा, मेरा बंदोबस्त करी आ। चलो, तू थोड़ा जेहा हौसला ते बधाया मेरा। जि'यां शिव जी ते पार्वती दोए कथा सुनन गे, सती ते शिव जी, तुसें केई बारी कथा सुनी दी, सुनी दी निं ऐ? एक बार त्रता युग माही, शंभु गे कुंभज ऋषि पाही। अगस्त मुनि, अगस्त मुनि गी केह्, कुंभज ऋषि, कुंभ च पैदा होया, घड़े। एक बार त्रता युग माही, शंभु गे कुंभज ऋषि पाही। संग सती जग जननी भवानी, कन्नै शिव जी दे कौन ऐ? सती जग जननी। कन्नै शिव जी दे कौन ऐ? पार्वती, सती, उमा। संग सती जग जननी भवानी, पूजै ऋषि अकलेश्वर जानी। गे हे ना शिव जी ते सती दी कथा सुनन। बड़ा आनंद आया शिव जी दी कथा सुनने, बड़ा मजा। शिव जी ने जिसलै कथा मुक्की, सती आखेआ, "देवी सना, किन्ना होई, किन्ना मजा आया? देवी, किन्ना आनंद आया कथा दा सुनी?" आखन लगी, "तां में सुनी गै निं। जेह्ड़ी कथा इस संत गी औंदी, तुसें गी निं औंदी। आपे बेल लग्गग ते कुतै थुआड़े कोलूं सुनी लै।" उन्नै आखेआ, "सती, बेल निं लगदी। बंदे गी बेल निं लग्गनी, कम्म निं मुक्कने। कदें 1000 साल उम्र होई जाग, बंदा बेह्ला निं होंदा। 500 साल उम्र होई जाग, कम्म निं मुक्कने थुआड़े। मत सोचो कम्म मुक्कन ते अस कथा सुनन जागे।" सज्जनो, एह् कम्म निं मुक्कने। कम्म टैम कड्ढियै अपने लेई कुछ करना, अपने लेई। सती आखन लगी, "महाराज, मी निं सुनी।" उन्न आखेआ, "सती, तू मेरे कन्नै बैठी दी, अग्गें बैठी दी, तू की निं सुनी?" आखन लगी, "महाराज जी, जेह्ड़ी कथा ओह् साधु गा दा हा, ओह् तुसें बी I जंदी होग।" उन्न आखेआ, "देवी, बड़ा बड्डा पाप होंदा ई जेह्ड़ा कथा च जाइयै कथा निं सुनदा। सब तों बड्डा पाप उस बंदे गी लगदा ई जेह्ड़ा कथा बिच जाइयै कथा निं सुनदा। अनेक जन्में दे पुन्न होन ते बंदे दा कथा च पुजदा, ते जेह्ड़ा बंदा कथा बिच जाइयै कथा निं सुने, देवी, ओह् अवगति मरदा ई, अवगति मरदा ई ओह्। सती, एह् जेह्ड़ा हून पाप लग्गा ना तुगी, जेह्ड़ी तू भगवान दी कथा निं सुनी, तुगी अवगति मरना पौना ई हून।" ओह् सती अवगति मरी, मरी नेईं? दक्ष दे जग च, हरिद्वार मरी ना? किस पाप कारण? कथा बिच जाइयै कथा नहीं सुनदी। उ'ऐ सती दूए जन्म च जिसलै पार्वती बनी ते प्रभु दे चरणें च बेहियै आखन लगी, "प्रभु, मिगी माफ करेओ, पिछले जन्म च मी थुआड़े कोल कथा नहीं सुनी ते 87,000 साल दा वियोग होई गेआ थुआड़े कन्नै, ते मिगी दक्ष जग च आत्म हत्या करने पेई। इस जन्म च मी मौका जेह्ड़ा सामना, इस जन्म च मी अपना समां बर्बाद नहीं करना। हे गुरुदेव, हे स्वामी, हे प्रभु, मिगी कथा सनाओ।" फिर शिव जी ने पार्वती गी कथा सनाई। फिर पार्वती एह् रामायण जेह्ड़ी ऐ, उसलै सनाई। नौ प्रश्न कीते पार्वती, ते नमें प्रश्न दा उत्तर जेह्ड़ा, एह् पूरी रामायण ऐ। ठंड पेई। तो कल एह् देवी आखा दी ही, साढ़े विजय गुप्ता हुंदी बहू रानी, "महाराज जी, बड़ा आनंद आया, बड़ा मजा आया।" मैं आखेआ, कथा च बच्चू है गै मजा, कथा च है गै आनंद ऐ। कथा दा स्वाद जिसी लग्गी जंदा ना, ओह् बाकी सारे स्वाद उसी फिक्के लगदे न। मीरा ऐवें थोड़े मैह्लें दी रानी ही, रोज कथा सुनन रविदास दे डेरे जंदी ही। और मीरा चांदी ते सुन्ने दियां पालकियां झूटी सकदी ही। राजे दी कुड़ी ते राजे दी नूंह। मीरा चांदी ते सुन्ने दे कपड़े पाई सकदी ही, पर मीरा रोज सत्संग विच जंदी ही। स्वाद। अज्ज मीरा गी लोक याद करा दे, मीरा दे लोक भजन गा दे, मीरा दी दुनिया पूजा करा दी। मीरा 25 साल वृंदावन रेही, निधि वन, निधि वन दे कोल अज्ज भी मीरा दी कुटिया आई, जागे ते दिक्खी आयो। मैह्लें दी रानी ही, इन्नी हारी कुटिया अज्ज भी ऐ जित्थै मीरा रौंह्दी। 25 साल मीरा भगवान दे चरणें च रेही ते मीरा रोज सवेरे उट्ठियै अपने बालें कन्नै निधि वन दे रस्ते साफ करदी ही। लोक झाड़ू मारदे हे, मीरा अपने बालें कन्नै साफ करदी ही। रानी, हाय हाय, स्वाद ऐ, मजा ऐ। कन्हैया दी कथा च मजा ऐ। जिसी कथा च मजा नहीं आंदा, समझ लो ओह्दा जन्म व्यर्थ ऐ। आखदे उस समें विष्णु भगवान ने आखेआ, "जा दलिद्रा, जा गरीबी, उस घर तू रौह्ना जिस घर च सवेरे उट्ठियै लड़ाई शुरू होई जंदी ऐ, ओह् तेरे रौह्ने आह्ला घर।" अजें बुरशा निं कीते दा होना, सुत्ते दे उट्ठियै जनानी बंदे दा सिर खा दी, बंदा जनानी दा सिर खा दा। प्यो पुत्तरा दी लड़ाई, सस्स नूंह दी लड़ाई, पति पत्नी दी लड़ाई, उस घरा बिच दलिद्रता रानी औंदी, लक्ष्मी नट्ठी जंदी, देवते नट्ठी जंदे, उत्थे फिर भूत प्रेत औंदे। ओह् घर तबाह होई जंदा, बर्बाद होई जंदा, ओह् घर नरक बनी जंदा। घरा गी मंदर बनाना, घरा गी नरक निं बनाना। घर अस बड़े बड़े सोह्ने बना दे आं, पर अंदर लोक रौह्ने आह्ले सोह्ने हैनी। घर शैल बनाओ, बिच रौह्ने आह्ले लोक बी सोह्ने होने चाहिदे। केह् लैना महाराज जी, इन्नी उम्र ऐ कि अस लड़ी भिड़ियै जाचै? पता निं कुसलै बुलबुला फटी जाना ऐ। प्रेम कन्नै शैल बोलचै, शैल रौह्चै, अच्छा रौह्चै, एह् थोह्ड़ी जेही जिंदगी ऐसी कड्ढी जाचै। बैर, बरोध, ईर्षा, नफरत, एह् कोई जिंदगी ऐ? एह् ते नरक ऐ, एह् ते नरक ऐ महाराज। नरक निं बनाना घरै। हे गरीबी, उस घरा च तू रौह् जित्थै दो दो दिन जूठे भांडे पेदे रौंह्दे न, उस घरा च तेरा वास। भगवान ने आखेआ, उस घरा च तेरा वास दलिद्रता रानी, जेह्ड़े लोक झाड़ू नेईं मारदे घरा च। एह् आखेआ, एह् रौह्ने लेई घर देआ दा भगवान उसी। उस घरा च तेरा वास, जिनें घरें च कदें साधु ब्राह्मण दी जूठ निं खिल्लरे। उस घरा च तेरा वास, जिनें घरें बिच कदें हवन निं हुंदे, उ'नेंगी पितर दोष लग्गी जंदे। कदें कदें घर सुच्चा कराई लैना। उस घरा बिच तू रौह्, जिनें घरें बिच लोक पितरें दे सराध तर्पण नेईं करदे। सुनी लैओ, केह्ड़े घरें च औंदियां न गरीबियां। उस घरा च तू रौह्, जिस घरा च लोक शामी सवेरे आरती नेईं करदे, पूजा नेईं करदे, उत्थे तेरा वास हो। इस करियै मेरी प्रार्थना, शामी सवेरे आरती लेइयै, जि'यै लेई बी औंदी ऐ, इ'यै लेई खिच्ची आंदी ऐ। नेईं औंदी ते इन्ना हारा गै आखी ओड़ना भगवान दे अग्गें खड़ोइयै, मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। नेईं औंदी आरती, कोई गल्ल निं, एह् आखी ओड़ो। भगवान ने प्रतिज्ञा कीती दी ऐ, मेरे सामने खड़ोइयै इक बारी कोई बंदा आखी ओड़े, "भगवान, मैं पापी बंदा।" भगवान आखदे, "अति पापी से भी पापी, अति नीच से भी नीच, अगर एक बार मेरी शरण में आ जाता है तो मैं उसको अपना बना लेता हूँ।" ये भगवान दी प्रतिज्ञा है। चलो, नेईं औंदी तां इन्नी गल्ल आखी, केह् आखना? मैं जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। मैं तो जन्म जन्म का पापी, प्रभु द्वारे तेरे आया। हरि आ जावो, हरि आ जावो, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओए हरि आ जावो, हरि आ जावो। हरि आ जाओ, हरि आ सहारा बिना तेरे, ओ मुरली वाले सांवरिया मेरे। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, अले वाले सांवरिया मेरे। ओ मड़ा, इन्ना हारा आखी सकदे ओ? कदें इन्ना हारा आखना सिक्खी जाओ, भगवान नेईं गले लाग ते आखे, पक्का लाग। केह् आखना? केह् आखना मुरली आह्ले गी? ओ हरि आया वो, हरि आया वो, हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओए हरि आया वो, हरि आया वो, हरि आ जाओ, हरि आ जाओ। मड़ा, तुस ते मनुक्ख ओ, हाथिया ने आखेआ, भगवान हाथिया गी बचान आई गेआ। गज हाथी, इन्नी हारी सुंड बाहर ही, मरन लगा। बाकी लेइयै उसी तंदुआ खिच्चियै ग्राह। जिसलै इन्नी हारी सुंड रेही गेई, सोचन लगा, हुन मरन लगा, कोई बचान निं आया, कोई रिश्तेदार बचान निं आया, कोई यार सज्जन मित्तर बचान निं आया। सज्जनो, इस काल ने बंदे गी टब्बरा दे बिच्चा चुक्कियै लेई जाना, कोई निं बचाई सकदा। इक मुरली आह्ला, इक मुरली आह्ला। हाथिया गी टब्बर छोड़ियै चली गेआ, पत्नियां, बच्चे, पुत्तर, रिश्तेदार सोचा दे हुन मरी गेआ, इन्नी हारी सुंड रेही, हुन जा दा, चलो चलचे घरा गी, तेरे पिच्छे असें थोड़े मरना। जि'यां कोरोना दे बिच लोक हॉस्पिटल छोड़ियै चली जंदे हे, हुन एह्दे कन्नै असें थोड़े कोरोना करना। इ'यां हाथिया कन्नै होआ, जिसलै सारा टब्बर छोड़ियै चली गेआ, हाथी सोचा दा, जिस टब्बरा लेई में इन्ने स्यापे कीते, जिस टब्बरा लेई में दिन रात दौड़ेआ, ओह् टब्बर कल्ले गी छोड़ियै चली गेआ। उस हाथिया ने उसलै अक्खें दे बिच्चों अत्थरू बगे। एह् भागवत कथा ऐ। अक्खें चों अत्थरू बगे। सोचा दा इक बारी बंसी आह्ले गी बुलाना ना भला, टब्बर ते छोड़ियै चली गेआ, इक बारी मुरली आह्ले गी आवाज मारना। गुस्सा मुक्केआ, आखन लगा, प्रभु, हुन केह् चढ़ां? सरोवर ह, सुंडा कन्नै इक कमला दा फुल्ल त्रोड़ेआ, सुंडा कन्नै कमला दा फुल्ल त्रोड़ेआ, सुंडा दे बिच फसाइयै इ'यां सुंड खड़ी कीती, बाकी ते खत्म होई गेदा, सुंड गै रेही गेदी ही। उस्सै समें अक्खियें चों छम छम अत्थरू बगे। जा दा हा, आखन लगा, हे कृष्ण, हे वासुदेव, हे नारायण, हे गोविंद, मिगी पापिया गी बचाई लै कृष्ण, मिगी पापिया गी बचाई लै। हे कृष्ण, मिगी हर कोई छोड़ियै चली गेआ, एह् संसार मिगी छोड़ियै चली गेआ। हे कृष्ण, मिगी पापिया गी बचाई लै। अजें प्रार्थना करा दा हा, सामने दिक्खेआ ते गरुड़ उप्पर बेहियै कृष्ण आई गेदा। बोलो बंसी आह्ले भगवान। जय। इक मिंट च, इक सकैंट निं लाया भगवान ने औंदे। गरुड़ उप्पर बैठे दा, खिड़ी खिड़ियै भगवान हस्सा दा, आखा दा, चिंता निं कर, चिंता निं कर, एह् आई ऐ। बोल, केह् गल्ल ऐ? आखा दा, प्रभु, तंदुए ने लत्त फड़ी दी ऐ। भगवान ने इ'यां खिच्चेआ ते बाहर छंडियै मारेआ। सुदर्शन चक्कर छोड़ेआ, उस तंदुए दा सिर कट्टी ओड़ेआ। पैरा च लहू बगा दा हा। हाथी मुंडी नींदी करियै रोन लगी पेआ। आखन लगा, प्रभु, तेरे सामने मूंह कि'यां करां? जिस बंदे ने सारी उम्र टब्बरा लेई कीते दा होवे, तेरा नाम निं जप्पे दा होवे, ओ प्रभु, तेरे कन्नै नजरां कि'यां मलाग? तेरे कन्नै नजरां ते उसलै मिलदियां जिसलै तेरा नाम जप्पे दा होवे। प्रभु, मी कोई नाम निं जप्पे दा, पर फिर पापिया गी तू बचान आई गेआ। हे कृष्ण, तेरे जैसा कु'न होना, तेरे जैसा कोई नहीं होना। बोलो बाल कृष्ण लाल की जय। पुरुषोत्तम मास की जय। उस्सै मौके मुरली आह्ले ने आनियै ओह्दी लाज रक्खी नेईं। गज और ग्राह लड़े जल भीतर, नारायण हरि पुकारा रे। आह, नारायण। इक मिंट नहीं लाई उन्हां। चिंता नहीं करा करो, बंसी आह्ला थुआड़े कन्नै ऐ। केह् आखना भगवान गी? नेईं आरती औंदी ते केह् आखना? मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और, बोलो, सहारा, बोलो सारे, कोई नहीं। मेरा और सहारा कोई नहीं, मेरा और सहारा कोई नहीं। ओए मुरली वाले सहारा बन जाओ, मुरली वाले सहारा बन जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे, ओ नंदलाल सांवरिया मेरे, मेरा कोई ना सहारा बिना तेरे। नंदलाल सांवरिया मेरे। लास्ट मौके जिसलै जाने दा टाइम ऐ, उसलै मुरली आह्ले गी याद करेओ। अजामल पापी गी जिसलै जमदूत धरीकन लगे, कृष्ण याद आई, फट आई गेआ कृष्ण उसी बचाने गी। जमदूतें कोलू छुड़ाया ते अपने लोक गी लेई गेआ अजामल। तुस भी उसी मुरली आह्ले गी नहीं भुल्लेओ। केह् आखना? ओ मेरी डोले बंबर विच नैया, मेरी डोले भंवर विच नैया। नैया किश्ती गी आखदे। नैया कुसी आखदे? किश्ती। हे कृष्ण, हे वासुदेव, मेरी 50 साल उम्र होई, कक्ख नहीं बचे दा हुन मेरे कोल। मेरी किश्ती डुब्बा दी ऐ। जिदी 50 साल उम्र होई गेदी ऐ, ओह्दे पल्ले केह् रेह्दा ऐ? 2-4 साल, 5 साल जी लै, किन्ना गै जीग ओह्? अंड ऐ। हे कृष्ण, मेरी किश्ती अद्ध बश्कार फसी गेदी ऐ, डुब्बा दी ऐ। हे मुरली आह्लेआ, जे तुम्मी मेरे पाप दिखदा रेहा, तुम्मी मेरे अवगुण दिखदा रेहा, तुम्मी मेरे गुनाह दिखदा रेहा, ते मिगी पापिया गी कौन कनारे लाग? मिगी कौन कनारे लाग बंसी आह्लेआ? जे तुम्मी मेरियां गलतियां दिखदा रेहा, तुम्मी मेरे पाप दिखदा रेहा, ते प्रभु, मी पापी डुब्बी जांग, मी डुब्बी जांग। आ कृष्ण मिगी बचाने लेई, मिंट नहीं लगदा। केह् आखना? ओ मेरी डोले भंवर विच नैया, मेरी डोले भंवर विच नैया। ओए हरि पार लंघाने आ जाओ। हरि पार लगाने आ जाओ। ओए हरि पार लंघाने आ जाओ। हरि पार लगाने आ जाओ। मेरा कोई ना सहारा बिना तेरे। ओ मुरली वाले सांवरिया मेरे, मेरा कोई ना सहारा बिना तेरे। गुरुदेव सांवरिया मेरे। ओए हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। ओ कृष्ण आ जाओ, नारायण आ जाओ। कृष्ण आ जाओ, नारायण आ जाओ। महाराज जी, ओह् ते मुरली आह्ले दे अग्गें बेहियै बस इ'यै लेहा कीर्तन करा करो, तुसें गी मसूस निं होग कि अस कल्ले आं, तुसें गी सेही होग मुरली आह्ला मेरे सामने ऐ। एह् चिंता, दुख, दलिद्दर सब नट्ठी जाग, कक्ख निं खड़ोंदा कीर्तन दे अग्गें। उसलै चिंता, परेशानी, दुख डरांदे न, जिसलै बंदा मुरली आह्ले गी भुल्ली जंदा ऐ। हाय हाय, केह् आखना? ओए हरि आ जाओ, हरि आ जाओ। हरि आ जाओ, हरि आ जाओ। कुत्थै आखना? पूजा रूम च, कृष्ण दे अग्गें खड़ोइयै, जित्थै तुसें लड्डू गोपाल रक्खे दा। हाय हाय, दिक्खेओ सुआद, मजा। तुस आखगे, "आए मुरली आह्लेआ, मी ते बड़ी दूर होई गेआ तेरे कोलू, तुगी भुल्ली। मी ते नरका च पेदा हा तुगी भुल्ली।" जेह्ड़ा तुगी भुल्ली जंदा ऐ, ओह् नरका च गै। राजा सगर अपनियां दोए रानियां लेइयै तपोवना च गेआ, संतें दे दर्शन करा दा हा, बड़ा मन दुखी, रोंदा रोंदा औरव मुनि दे आश्रम च चली गेई। केह्ड़े? औरव ऋषि। जिसलै औरव ऋषि दे आश्रम च गेआ, तपस्वी महात्मा हा, उन्नै आखेआ, "राजन, तेरे चेहरे पर चिंता ऐ, तू परेशान ऐ, केह् कारण ऐ चिंता? की चिंता ऐ? की परेशान ऐ?" आखदा, "महाराज जी, दो ब्याह कीते, पुत्तर इक बी है नहीं। एह् राजपाट, एह् जायदाद, एह् खजाना कु'न सांभग महाराज जी? एह् घरा दियां कंधां मिगी खाने गी पवा दियां न। घर मेरा मन नहीं लग्गा दा बच्चें बगैरा।" उस्सा मौके गुरु गी दया आई, संत गी दया आई, संत गी तरस आया। उस्सा मौके संत ने केह् कीता? झोले बिचों इक फल कड्ढेआ, नाम जपियै, मंत्र पढ़ियै, उन्नै आखेआ, "एह् लै फल, जा तेरे दौनें रानियें दे पुत्तर हो। पर इक गल्ल सुन लै।" पैह्ले बड्डी रानी गी पुच्छेआ, "किन्ने पुत्तर चाहिदे नी?" आख लेई, "60,000।" कैली? राजे गी फौज दी जरूरत होंदी, ते फौज बाह्रा दी होवे ते तनखाह् देनी पौंदी, ते घरा दी फौज होग ते जेह्ड़ी तनखाह् देनी, ओह् पैसा सारा बचग। मिगी 60,000 पुत्तर चाहिदे। दूई पुच्छेआ तुगी, उन्नै आखेआ, "मिगी इक चाहिदा, पर ओह् चाहिदा जेह्दा वंश चले, जब तक सूरज चन्न धरती रवे, मेरे पुत्तरा दा वंश चलदा रवे। इक गै होवे ते बड़ा, सपुत्तर इक गै होवे ते बड़ा, ते कुपुत्तर ज्हारां होन ते कोई फायदा नहीं।" दौनें गी आशीर्वाद देई ओड़ेआ पुत्तरा दा। राजा घर आया, इक दे घर इक पुत्तर होया, जिसदा नां हा असमंजस, ते दूई दे घर 60,000 पुत्तर होए। जेह्ड़ा असमंजस है ना, ओह् पिछले जन्म दा कोई योगी संत। ओह् नहीं चांह्दा कि मैं राजा बनां, ओह् नहीं चांह्दा कि मेरे माता पिता मिगी घ्रिस्त विच फसान। ओह् चांह्दा हा, मनुक्ख जन्म बड़ा कीमती ऐ, इसी इ'यां नहीं गुआना, मैं भजन करना परमात्मा। जेह्ड़े स्याने लोक होंदे, ओह् भजन करदे, ओह् समें गी बर्बाद नहीं करदे। उ'नेंगी पता समां लंघा दा साढ़े हत्था च, साढ़े कन्नै ते साढ़ा शरीर बी नहीं जाना, एह् शरीर बी नहीं साढ़ा ऐ, एह् बी असें इत्थै छोड़ी जाना। साढ़े कन्नै साढ़ा कमाए दा पैसा नहीं जाना, एह् बी असें इत्थै छोड़ी जाना ऐ। साढ़े कन्नै जाना जेह्ड़ा पुन्न करगे, ओह् अग्गी च बी नहीं सड़ना, ओह् कन्नै चली जाना। जेह्ड़े स्याने लोक ओह् पुन्न करदे, जि'यां साढ़े विजय गुप्ता जी, गुप्ता परिवार का पुन्न कन्नै जाना, बाकी कुछ नहीं करना। उस्सा समें महाराज जी ओह् केह् करदा हा पुत्तर? लोकें दे ञ्याणे नदी बिच डोबी ओड़दा हा, गंगा च मारी ओड़दा हा। राजे गी लगे लामे औन, लगे लामे औन, "राजा, तेरा पुत्तर साढ़े बच्चे डोबी डोबी मारी ओड़ा।" राजा बड़ा दुखी होया, अग्गें पुत्तर नहीं ते तां बी दुखी, हून पुत्तर होया ते तां बी दुखी। जेह्दे कर्में च दुख, उसी कु'न सुख देवे? उसी पुत्तरें कोलू बी नहीं थ्होंदा जेह्दे कर्में च दुख हो। राजे ने इक दिन निक्खरेआ, "बच्चू, मी राजा, लोक लाह्मे देआ दे, तू बच्चे डोबी डोबी मारी ओड़ा दा, एह् ठीक निं ऐ।" फटोफट गेआ, जेह्ड़े डोबियै मारे दे, ओह् जींदे करियै लेई आया। अड़ेआ, जेह्ड़ा मारियै जींदे करा दा, ओह् सदाई होई सकदा? लोक उ'आं उसी सदाई आखदे, लोक उसी पागल आखदे, पर पागल नहीं ऐ, ओह् कोई संत। जेह्ड़ा मरे दे जींदे करा दा, ओह् पागल ऐ? ओह् चांह्दा नहीं कि मिगी पिता, मिगी कुतै राजा नहीं बनाई ओड़े। राजे ने सोचेआ, चलो ब्याही ओड़ना, मत सुधरी जाए। सुनो, गंगा दी कथा सना दा मैं, हरिद्वार आह्ली गंगा दी कथा सना दा। राजे ने सोचेआ, ब्याही ओड़ना, सुधरी जाए मत। राजे ने निक्के हारे दा ब्याह करी ओड़ेआ, पर ओह् सुधरेआ नेईं। जिसलै सुधरेआ नेईं, राजे ने उसी देश निकाला देई ओड़ेआ। पोतरा ते नूंह रक्खी ले ते उसी कड्ढी ओड़। ओह् हसदा हसदा चली, आखा, खरा होआ, खलासी होई गेई, राम राम जपना। ओह् पुत्तर होआ अंशुमान, भागीरथ दा बाबा अंशुमान। 60,000 पुत्तर ते इक पोतरा रक्खी लेआ। हुन राजा बुड्ढा होई गेआ, सगर सोचा दा, 99 जग करी ओड़े ते इक जग रवा। जे कदें ओह् बी पूरा होई जाए ते मैं मरने दे बाद च इंद्र बनना, सुर्गा दा राजा। इक दिन उन्न 60,000 पुत्तर बठाए ते पोतरे गी बठाया। सलाह कीती टब्बरा कन्नै, आखन लगा, "बच्चू, मैं बुड्ढा होई गेआ, मेरा मन करा दा इक जग करने, अश्वमेध जग। जे तुस सारे मेरा साथ देओ ते मैं ओह् जग करां।" अश्वमेध जग ओह् करी सकदा जेह्ड़ा दुनिया च सब तो ताकतवर होवे, ते जां फिर पैसा बेशुमार हो, जियां राम जी ने कीता। पुत्तर आखन लगे, "पिता जी, अस 60,000 पुत्तर आं, तुस जग करो, साढ़ा घोड़ा फड़ियै कुसै ने मरोना?" अश्व आखदे घोड़े गी, घोड़े दे गला च पटा लिखना ते छोड़ी ओड़ना संसार। जेह्ड़ा उसी फड़े, ओह् साढ़े कन्नै लड़े, ते नेईं ते अपनी जायदाद संपत्ति सानू सौंपी। एह् राम जी ने कीता। राजे सगर ने घोड़ा छोड़ेआ, पिच्छे 60,000 पुत्तर भेजे घोड़े दी रक्षा वास्ते, ते घोड़े गी कोई फड़े नहीं। ओह् जेह्ड़े 60,000 पुत्तर हे ना दूई रानी च, ओह् सारे नलायक हे, ऐ नलायक, लायक इक बी बड़ा। ओह् आखन लगे, "अस 60,000 भ्राऽ, साढ़ा घोड़ा फड़ियै कुसै ने मरना थोड़े, चलो इक इक बाजी तासा दी लाई लैन्ने आं, घोड़े गी कु'न फड़ा?" ओह् तास खेलन लगी। तास खेलने कन्नै समां बर्बाद होंदा, जुआ खेलने कन्नै धन बर्बाद होंदा। आखदे ओह् बेही गे सारे, स्वर्गा दा राजा इंद्र दिक्खा दा हा। उन्न सोचेआ जे राजे दा 100वां जग होई गेआ ते मेरी कुर्सी गेई। कुर्सी आह्लें गी बड़ा डर होंदा। हुन तुस कुर्सियें पर बैठे दे ना, तुसें भाएं जिन्नी मर्जी त्रेह् लग्गग, तुसें कुर्सी हैनी छोड़नी। जिन्ना मर्जी बाथरूम लग्गे दा होवे, तुसें कुर्सी हैनी छोड़नी, भाई कोई दूआ निं बेही जा। कैह्ली कि मिगी तजर्बा ऐ एह्दा। कुर्सी दा कोई चस्का गै ऐसा। पिच्छे जे में दबलैड़ करा दा हा सतवाह्, ते उत्थै कुर्सियां हां सिर्फ त्रै। ते अजकल मते लोक बई कुर्सियें पर गै बौंह्दे। तिन्न कुर्सियां हां, त्रै बुड्ढियां 7 बजे आह्लियां कुर्सियां मली लैंदियां। ओह् उठदियां गै निं, पानी पीन बी निं जंदियां, भई कोई दूआ कुर्सी पर निं बेही जा। 7 बजे सवेरे बौह्ना, 4 बजे कुर्सी छोड़नी, ते कोई कुर्सी मल्ली निं लै। इक दिन में आखेआ, "माता ओ, तुसें ब्रैड न्यूट्री खाद्धा ते जाओ करूली करी आओ।" आखन, "ना, ना, आपे जंदे होई करगे आरती दे बाद च।" कुर्सी निं छोड़नी, क्योंकि कुर्सी दा इक ऐसा होंदा, कोई दूआ मल्ली लैग ते कुत्थै जाना? ते जेह्ड़े भुञां बैठे दे न, उ'नेंगी परवाह नेईं। ना उ'नें डिग्गना, कुर्सी आह्ला फिर डर ऐ भई में कुतै डिग्गी निं पावां। भुञां आह्ले गी डर गै कोई निं। कैह्दा डर? महाराज जी, हून मिगी डर ऐ भई कुतै में पिच्छें निं पेई जां, क्योंकि में उप्पर टंगोए दा। पर जेह्ड़े एह् बैठे दे न, इ'नें डर कोई निं, इ'नें डिग्गना गै निं। महाराज जी, इंदर सोचन लगा, मेरी कुर्सी निं चली ऐ। कुर्सी दा बड़ा डर। कुर्सियां मलने लेई लोक ज्हारां किस्म दे पाप करी ओड़दे। बड़े बड़े जेह्ड़े नेता लोक कुर्सी निं छोड़दे, भामें लक्खां पाप करने पौन। महाराज जी, इंद्र सुर्गा दा राजा सोचन लगा, जे इस राजे दा जग होई गेआ 100वां, ते मेरी कुर्सी गेई। कुर्सी ते कोई भी नहीं छोड़ना चाहता। उस्सा समें सुनो, इंद्र बल्ले दी डोल आया, उन्न घोड़ा संभाली ओड़ेआ। बड़ी शैल कथा ही, सुनेओ, गंगा मां दी कथा ही एह्। समझेआ, गंगा दी कथा सुन लेई ते तुसें गंगा स्नान मिली गेआ परसोत्तम म्हीने च। ते जेह्ड़ा परसोत्तम म्हीने बिच गंगा न्हाई लै, ओह् सिद्धा सुर्ग आई गेआ। बोलो गंगा मैया की जय। परसोत्तम मास की जय। सुनो फिर, इंद्र ने घोड़ा संभाली ओड़ेआ। इंद्र ने घोड़ा लेआ, सोचा दा लड़ियै ते बारा नहीं खानी, जोर आह्ले न, 60 जने न ते 60,000 ते में कल्ला। उन्न घोड़ा लेआ ते घोड़ा लेइयै गंगा सागर कपिल मुनि दा आश्रम। पैह्ले मिगी हत्थ खड़े करो, केह्ड़ा केह्ड़ा गंगा सागर गेदा, उसी उसी मता मजा औना। जेह्ड़ा जेह्ड़ा गेदा हो, इस कथा सुनने। बोलो गंगा मैया जय। गंगा सागर कोह्दा आश्रम ऐ? कपिल भगवान। बोलो कपिल भगवान जय। माता देवहूति जय। कर्दम ऋषि भगवान जय। महाराज जी, इंद्र ने समुंदर दे विच, जित्थै गंगा समुंदर कन्नै मिली, उसी गंगा सागर आखदे। कलकत्ते कोलू 100 किलोमीटर बस्सा च जाना, फिर अग्गे 45 मिंट लगदे स्टीमर च, ज्हाज जेह्ड़ा होंदा, 45 मिंट गंगा पार करनी, फिर 60 मिंट लगदे अग्गे बस्सा च, फिर जाइयै कपिल भगवान दा आश्रम। औंदा नेईं औंदा? औंदा ना? उस जगह समुंदरा दे विच कपिल भगवान तपस्या करा दे हे, अक्खां बंद करियै भजन करा दे हे। इंद्र चोरी चोरी गेआ, राजे सगर दा घोड़ा ओह्दी कुल्ली दे पिच्छे बन्नी ओड़ेआ, आपूं सप्पी। जिसलै राजे सगर दे 60,000 पुत्तर उट्ठे, दिक्खेआ घोड़ा गायब। सोचन लगे, प्यो गी मूंह केह् दस्सना? प्यो ने आखना, 60,000 पुत्तर ते घोड़ा गायब। असें हुन बापस नहीं जाना, असें घोड़ा तुप्पना। ओह् 60,000 पुत्तर राजे सगर दे लगे धरती गी खोदन, खोददे खोददे उ'नें समुंदर बनाई ओड़ेआ, सागर बनाई ओड़ेआ। घोड़े गी तुप्पने लेई ओह् बनी गेआ गंगा सागर, जित्थै गंगा सागर च जिसलै दिक्खेआ ते समुंदरा दे विच इक बाबा तपस्या करा दा, कपिल भगवान, और उत्थै घोड़ा बज्झे दा। हुन ओह् जेह्ड़े 60,000 पुत्तर, ओह् सत्संगी हैनी, कदें सत्संग च गेदे गै नेईं, ते ना कोई संतें कोल कदें बैठे दे। जेह्ड़ा सत्संगी बंदा निं होवे, उसी ना उट्ठने दी जाच होंदी, ना बौह्ने दी जाच होंदी, ना राम राम करने दी जाच होंदी। ओह् इ'यां गरूरे दा फिरदा। ते सत्संगी बंदा हर कुसै गी सीताराम, सीताराम, सीताराम। ओह् सत्संगिया नेईं, इस करियै ओह् कपिल भगवान गी पहचानी नेईं सके। सत्संगी बंदा भगवान गी पहचानदा, ते सत्संगी ओह् बंदा संतें गी पहचानदा। संत गी ते भगवान गी पहचानी गै ओह् सकदा जेह्ड़ा सत्संग सुनदा होऐ। रावण सत्संगिया नेईं, राम गी नेईं पहचानी सकेआ। भिल्लनी मैंटे च पहचानी, क्योंकि सत्संग सुनदी। दुर्योधन सत्संगिया नेईं, कृष्ण भगवान सामने खड़ोते दा नेईं पहचानी सके कि भगवान ऐ। विदुर सत्संगी ही, पहचानी गेआ कि मुरली आह्ला द्वारकाधीश। नारायण। उस्सा समें राजे सगर दे 60,000 पुत्तरें पैह्ले बावे गी गालां कड्ढियां, "तू साढ़ा घोड़ा चोरी करी लेआ।" बावे गी पता गै नेईं बेचारे, ओह् ते अक्खां बंद करियै राम राम जप्पा दा, घोड़ा ते इंदर बनी गेदा। उस्सा समें महाराज जी, जिसलै बावे दी समाधि नेईं खु'ल्ली गालें कन्नै, फिर ओह् 60,000 दी 60,000 पुत्तर उस महात्मा गी बट्टे मारन लगी पे। ओह् भगवान हे, इक बट्टा मत्थे उप्पर बज्जा बावे दे। बावे दी समाधि खु'ल्ली, लहुआ दी धार बाहर आई। संत गी सताने आह्ला बंदा भस्म होई गेआ। महाराज जी, जिसलै मत्थे उप्पर बट्टा बज्जा, लहुआ दी धार बाहर आई गेई, बावे दियां अक्खां खु'ल्लियां। "कु'न मूर्ख ऐ, मी राम राम जप्पा दा, कोई मिगी बट्टे मारा दा?" जिसलै दिक्खेआ राजे सगर दे 60,000 पुत्तर, उस्सै मौके महात्मा दी अक्खें चों अग्ग निकली, 60,000 दी 60,000 भस्म। इ'यै ले जम्मे, इ'यै ले मरी। ओह् सारे भूत बने। ओह् 60,000 जेह्ड़े प्रेत बनी, अवगति मरे, उं'दा कुसै ने दसमां निं कीता, उं'दी कुसै ने चबरी निं कीती, उं'दी कुसै ने करनी निं कीती। ओह् प्रेत बने। ते प्रेत योनि सारें कोलू गंदी योनि होंदी। तां साढ़े शास्त्र आखदे, परमात्मा 100 बारी नरक देई ओड़ेआ, पर प्रेत निं बनाया। प्रेत योनि इन्नी गंदी ऐ ते प्रेत बनदा ही ओह् जेह्ड़ा भगवान दा नांऽ नेईं लैंदा। प्रेत बनदा ही ओह् जेह्ड़ा फाह् लग्गियै मरदा, जेह्ड़ा दोआई खाइयै मरदा, जेह्ड़ा सड़ियै मरदा। 100 बारी नरक देआं, मिगी प्रेत निं बनाया। कैली भला? की आखे दा धुंधुकारी ने भागवत च, "परमात्मा, 100 बारी नरक देआं, मिगी प्रेत निं बनाया।" धुंधुकारी ने आखेआ, कैली भला? प्रेत योनि इन्नी गंदी योनि ऐ, इन्नी गंदी योनि ऐ, कोई स्हाब। पाप करने आह्ला प्रेत। प्रेत योनि की निं मंगदा कोई, की इन्नी नरका कोलू बी भैड़ी ऐ? प्रेत बनी जाए बंदा ते जिसलै खाने गी मंगदा ते जमदूत उसी टट्टी दिंदे खाने वास्तै, बिष्टा खा इसी। प्रेत जिसलै बंदा बनी जाए, जमदूत उसी खाने गी बमन, बमन कुसी आखदे? उल्टी, जेह्ड़ी कुसै ने उल्टी कीती दी होंदी, किन्नी मुश्क होंदी, ओह् जमदूत उसी डूने भरी भरी दिंदे, खा। फिर ओह् रोंदा, करलांदा। ते प्रेत ओह् बंदा जिदी करनी कोई निं करे। प्रेत जिसलै खाने गी मंगदा, जमदूत उसी कफ, कफ जानदे ओ? बलगम, जेह्ड़ी बुड्ढे थुकदे, ओह् डूने भरी भरी जमदूत बलगम दिंदे खाने। तां आखे दा परमात्मा, 100 बारी नरक देआं, मिगी प्रेत निं बना। एह् लिखे दा, एह् चीजां ओह्दियां खाने आह्लियां, बहुत गंदी योनि। ओह् सारे प्रेत बनी गे। 60,000 दे 60,000 प्रेत योनि च चले, क्योंकि संत दी फटकार कन्नै मरे, संत गी सताइयै मरे, उंदी कुसा ने करनी निं कीती। उसलै गंगा निं, गंगा ते सुरगा बिच। ओह् मरियै प्रेत बनी। हून प्रेत बनियै ते आनियै घर दखालियां दिंदे हे अपने टब्बरा गी। जिसलै इस घर आह्लें सौना, सुखने च आई जाना। जेह्ड़ा सुखने च बार-बार आवा दा, ओह् भड़का दा ऐ, उसी टकाना कोई नहीं। अपने पुत्तरें गी, पोतरें गी लब्भना शुरू होई। जेह्ड़ा राजा सगर हे, जिसलै 60,000 पुत्तर बी नहीं आए, घोड़ा बी नहीं आया, ओह् सोची, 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 सोची बमार होई। घोड़ा ते गेआ, पुत्तर बी गे, पता गै नहीं कुत्थै। रोंदा रौंह्दा हा पुत्तरें गी। इक दिन पोतरा आया, जिसदा नांऽ अंशुमान। बड़ा स्याना हा, बड़ा समझदार, पढ़े लिखे दा। पढ़े लिखे दा कौन होंदा? पढ़े लिखे दा लोक उसी आखदे जेह्ड़ा समाज दे कम्म आवै, जेह्दे च विनम्रता होऐ। पढ़े लिखे दा एह् निं कि तुस पढ़ी लिखी जाओ ते कुसै गी मूंह गै निं लाओ। ओह् पढ़ाई निं होंदी। पढ़ाई बंदे गी विनम्रता सखांदी। पढ़े लिखे बंदे दा सुभाऽ अच्छा होंदा। पढ़े लिखे दा हा, समझदार हा, बड़ा अच्छा पोतरा जेह्ड़ा। बाबे उप्पर पोतरा जंदा। जिसलै पोतरे ने दिक्खेआ, मेरा बाबा सारी दिन रोंदा रौंह्दा, पुच्छला, "बाबा, केह् गल्ल ऐ?" आखला, "पुत्तर, घोड़ा बी गेआ ते 60,000 पुत्तर बी गे।" आखला, "बाबा, तू दुखी निं हो, में घोड़ा बी लेइयै औना ते 60,000 चाचे दा बी पता करी औना कुत्थै न।" ओह् पोतरा चली पेआ, तुपदा, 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 जिसलै गंगा सागर गेआ, कपिल भगवान दे आश्रम, अग्गें 60,000 चाचे मरे दे पे, सब मरे दे पे दियां हड्डियां। घोड़ा उत्थै बज्झे दा कपिल भगवान दे आश्रम च। महाराज जी, उस समें केह् होआ? मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा, ओ गलियों में मेरी आजा, मुखड़ा यारा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यारा दिखा जा। मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा। ताड़ी मारिए। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा, गलियों में मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हार वाले। जय हो। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। ओ कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा, मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। कुड़िया नच्चना, कुड़िया नच्चना, कुड़िया नच्चना, शामा दे लाल, अज्ज मैनू नच लैन दे, मैं नच्चना, शामा दे लाल, अज्ज मैनू नच लैन दे। नच लैन दे नी सानू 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 नच लैन दे। मैं नच्चना, मैं नच्चना, मैं नच्चना, शामा दे लाल, अज्ज मैनू नच लैन दे। मैं नच्चना, शामा दे लाल, अज्ज मैनू नच लैन दे। पैरां दे विच घुंघरू बन्नदे, पैरां दे विच घुंघरू बन्नदे, पैरां दे विच घुंघरू बन्नदे, पैरां दे विच घुंघरू बन्नदे। ओए अपने शाम दी जोगन बन के, अपने शाम दी जोगन बन के। शंकर भगवान की जय। पुरुषोत्तम मास की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। सुखदेव भगवान सना दे के राजा, राजे सगर दा पोतरा किन्ना स्याना, किन्ना समझदार ऐ। कोई बात ना। अपने बाबे गी ते घोड़े गी तुप्पने लेई गंगा सागर गेआ। उत्थे 60,000 बाबे मरे दे पे। घोड़ा उत्थे बज्झे दा। अंशुमान सेही करी गेआ कि मेरे चाचे दा कसूर ऐ। जरूर मेरे चाचे इस संत गी सताया होना। अंशुमान इक पैरा पर खड़ोइयै कपिल भगवान दी स्तुति कर लगी। चाचे बट्टे मारे ते पोतरा स्तुतियां करा, क्योंकि ओह् सत्संगी, ओह् संतें कोल बौंह्दा। ओह् पहचानिया कि कोई ऋषि भगवान दा है गै भगवान ऐ। जिसलै स्तुति कीती, कपिल भगवान ने अक्खां खोलियां, उन्नै आखेआ, "बेटा, तू कौन आ?" आखन लगा, "महाराज जी, मी राजे सगर दा पोतरा आं। एह् जेह्ड़े मरे न, मेरे 60,000 चाचे न। एह् मेरा बाबा जग करा दा, घोड़ा मेरे बाबे ने थोड़े।" उन्नै आखेआ, "बच्चू, जे तेरे आंग लेखा तेरे चाचे होंदे ते तेरे बाबे दा जग होई जाना। जा, घोड़ा वापस लेई आ। बाबे अपने आखेआ, जा, तुगी 100वें जग दा फल बी देई ओड़।" आखला, "महाराज जी, घोड़ा ते लेई जांग, पर एह् चाचें दा केह् बनग जेह्ड़े मरे? इंदी सदगति कि'यां होग? इंदा कल्याण कि'यां होग? इंदी आत्मा गी शांति कि'यां मिलग? एह् ते प्रेत बनी गेदे न।" उन्नै आखेआ, "हून इंदी सदगति तां होई सकदी ऐ जे स्वर्ग दे विचों गंगा धरती पर आवै।" एह् जेह्ड़ी गंगा ना, इत्थै छड़े मनुक्ख निं न्हा दे, स्वर्ग बिच एह्दे च देवते न्हौंदे न, धरती पर मनुक्ख न्हौंदे न, और पताल दे विच एह्दे च राक्षस ते नाग न्हौंदे न। त्र'ऊं जगहें गंगा बगा दी। सवेरे उट्ठियै स्वर्ग च देवता स्नान करदे न। एह् गंगा त्र'ऊं लोकें गी पवित्र करा दी। जे कदें गंगा स्वर्ग विचों इस धरती पर आवे, ते गंगा जल तेरे पिस्तरें दी हड्डियें कन्नै छ्होवे, उ'नेंगी सदगति मिली जाग, क्योंकि गंगा भगवान दा चरणामृत ऐ। बड़ा औखा कम्म है, कोई सौखा जेहा थोड़े। अंशुमान उस मौके घोड़ा लेइयै वापस आया, अपने बाबे गी सारी गल्ल सनाई। बाबा ते गेआ मरी, पुत्तरें दा वियोग सैह्न निं होआ। जिसलै सुनेआ 60,000 पुत्तर मरी गे न, पोतरे गी दित्ता राज ते आपूं सीताराम। अंशुमान ने काफी चिर राज कीता। उसी सुखने विच चाचे लब्भन लगी पे। चाचे आखदे हे, "अस भड़का दे आं, साढ़ी सदगति कर, केह् फायदा तेरा राज करने?" दो टैम पितर नचदे न, खुशियां मनांदे न। इक उसलै जिसलै घरा बिच नूंह् औंदी, घरा बिच जिसलै नूंह् औंदी ना, ते पितर नचदे न, खुशियां मनांदे न कि शुक्र ऐ साढ़े घरा बिच बहू रानी आई ऐ, हुन साढ़ा श्राद्ध करा करग, साढ़े नांऽ दा मस्सेआ गी कुसै गी रुट्टी खला दे। इक बारी उसलै नचदे न पितर जिसलै घरा बिच पोतरा होंदा, ते साढ़ा हुन वंश चलना ऐ, एह् पोतरा हरिद्वार जाग, जरूर सानू कोई गंगा जल पलैग, प्रयाग जाग, जरूर जल पलैग, गया जाग, जरूर साढ़े नांऽ दा पिंड देग। एह् दो समें पितर खुशियां मनांदे। ते जे ना नूंह कुछ करे ते ना पोतरा करे, फिर पितर श्राप देइयै जंदे कि जाओ, थुआड़ा वंश खत्म हो जाएगा, थुआड़ा वंश नहीं चलेगा। जे तुसें करना गै नहीं ते वंश कैह्दा? फिर उ'नेंगी पितर दोष लग्गी। जेह्ड़े करदे नहीं, पितर दोष दे शिकार होई जंदे, ओह् वंश खत्म होई जंदा। एह् वंश खत्म होना पितर दोष ऐ। घरा च कलह कलेश पेई रौह्ना, एह् पितर दोष ऐ। जकदम कारोबार, बपार, दुकान जकदम ठप्प होई जानी, एह् पितर दोष ऐ। प्यो पुत्तरा दी कलह पेई रौह्नी, एह् पितर दोष ऐ। घरा बिच लड़ाई पेई रौह्नी, एह् पितर दोष। समझ लै, पितर दोष लग्गी। उस्सा समें अंशुमान ने अपने पुत्र दलीप गी राज दित्ता। आपूं अपने चाचें दी मुक्ति करने लेई गंगा लैन चली पे। गंगोत्री तप करी करियै मरी गे, गंगा हैनी आई, गंगा नहीं आई। फिर अंशुमान दा पुत्र दलीप, उसी भी सुखने च पितर लब्भन लगी पे। उन्न भी अपने पुत्र भागीरथ गी राज दित्ता, उस पासे चली गेआ जिस पासे पिता गेदा हा। ओह् भी तप करी करियै मरी गेआ, गंगा हैनी आई। गंगा कोई इन्नी सौखी थोड़ी, त्रै पीढ़ियां गरक होई। जिसलै गंगा नेईं आई, भागीरथ ने सोचेआ, बाबा मरी गेआ, पिता मरी गेआ, गंगा नहीं आई, मेरे 60,000 पितर नरक च पेदे, मेरा केह् फायदा इस राजपाट करने दा? उस्सा मौके भागीरथ नौजवान हे, जेह्ड़े पिता ते बाबा हे, ओह् ते बुड्ढे होइयै तपस्या करन गे ना, तां नहीं गंगा आई। पर भागीरथ जुआनी दे विच गेआ, ओह् ते बुढ़ापे च गे ना। सारी घरा दियां जिम्मेवारियां मकाइयै ते जिसलै बुढ़ापा आया ते फिर चली गे तप करन। पर भागीरथ भरी जुआनी च गेआ। भागीरथ ने केह् कीता? उन्न सोचेआ, अपने मंत्री कट्ठे कीते, मंत्रियें गी आखेआ, "भाई गल्ल सुनो, मेरे 60,000 पितर अधोगति मरे दे न, मी गंगा गी लैन चलेआ हिमालय पर, इन्ने धोड़ी मी वापस हैनी औना जिन्ने धोड़ी गंगा नहीं औग। एह् राजपाट मैं गुरु गी देइयै जां, गुरु वशिष्ठ गी।" मंत्रियें गी, प्रजा गी आखेआ कि जो गुरु आज्ञा करग, ओह् तुसें गल्ल मन्ननी। जो गुरु आज्ञा करग, तुसें गुरु दी आज्ञा कन्नै चलाना इस राजपाट गी। जे गंगा औग ते मी वापस आना, नहीं ते मैं वापस नहीं औना। इ'यां दृढ़ संकल्प, और जिदा दृढ़ संकल्प होवे, उसी भगवान मिलदा। लिखे दा नी, "मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पांचम वचन वेद प्रकाशा। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम।" इक बारी राम आखेआ ते तुसें 1000 बारी आखने दा फल मिलना पुरुषोत्तम म्हीने। इक बारी इस म्हीने च जेह्ड़ा राम आखग, समझ लै 1000 मालां करी गेआ। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम, श्री राम जय राम, जय जय राम। आहा, मजा आई, ठंड पेई। शिव जी आखदे, "पार्वती, जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी तिन्न बारी मैं प्रणाम करना।" शिव जी आखदे, "जेह्ड़ा इक बारी राम आखदा, उसी मैं तिन्न बारी प्रणाम।" श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जा नहीं ले कोई जानन हारा। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। मैं सना दा हा भागीरथ, बाकी आह्ले ते अपने पुत्तरें गी राज देइयै तां निं गंगा आई। पर भागीरथ ने पुत्तरें गी राज नहीं दित्ता, भागीरथ ने राज गुरु गी देई ओड़ेआ। उसलै औंग जिसलै अपने पितरें गी तारियै गंगा गी धरती पर लेआ। भागीरथ भरी जुआनी दे विच गुरु वशिष्ठ गी राज देइयै मंत्रियें वजीरें गी आखेआ, "भई गुरु दी आज्ञा दा पालन करेओ, जे गंगा आई ते भागीरथ वापस आग, नेईं ते भागीरथ वापस नहीं आई सकदा।" पितरें दा भगत नारायण। भागीरथ चली पे राजपाट छोड़ियै, कुत्थै गे? गंगोत्री। हत्थ खड़े करो, केह्ड़ा केह्ड़ा गंगोत्री गेदा? आहा, जित्थूं गंगा निकली, उत्थै भागीरथ दी अज्ज बी शिला ऐ, जिस शिला पर बेहियै भागीरथ ने हजारां साल तपस्या कीती दी। ओह् शिला अज्ज बी ऐ गंगा दे किनारे। भागीरथ ने हजारां साल गंगा मैया दी तपस्या कीती। तप करदे करदे जिसलै शरीर सुक्की, जवानी च गेआ, शरीर सुक्की गेआ। महाराज जी, आसन डोलेआ कलाश, बैकुंठ, ब्रह्मपुरी, देवतें दियां पुरियां कंबियां, आसन डोलियै देवतें दे। कौन इन्नी घोर तपस्या करा दा? सारे शंकर बाबा कोल आए, "महाराज जी, भागीरथ तपस्या करा दा गंगोत्री।" बड़ा सुंदर जगह, हाय हाय, बड़ी सुंदर जगह। गंगोत्री दा सिमरन करने कन्नै मन ठंडा होई जंदा। तां मैं तुसें सनाया हा कि तुसें गंगा हरिद्वार आह्ली दा स्नान भी नानक नगर करवाई। मैया की जय। 100 जन्म दे पाप तुसी इक बारी जय बोलो। एह् लिखे दा, मैं कोलू नहीं आखा, लिखे दा। महाराज जी, गंगा मां प्रकट होई, सामने आई। "बोल भागीरथ, किस लेई मिगी बुलाया?" भागीरथ आखा दा, "हे जगजननी, हे जगदम्बा, मेरे 60,000 पितर प्रेत बनी गेदे न, अपगति भड़का दे न, रातीं सुखने च लभदे न, उंदी सदगति नहीं होई दी। मां, इस धरती पर आ ते मेरे पितरें गी सदगति दे, उ'नेंगी मुक्ति दे, उ'नेंगी स्वर्ग भेज, कि मिगी ठंड पवै।" हाय, किन्ना भगत हो। इत्थै लोक आखदे, "मरी गेआ, मरी गेआ, हून केह् करना उसी पुच्छियै? जायदाद ओह्दी सांभी लैनी, पुच्छना नेईं।" उस्सा समें भागीरथ गी गंगा टाली बैठी। भागीरथ गी गंगा आखा दी, "भागीरथ, मी धरती पर निं औना।" उन्नै आखेआ, "मां, की?" उन्नै आखेआ, "कलयुग च सारे पापियें मेरे बिच न्हौना, ते कलयुगी सब गै लोक पापी होने। पापियें दियें पंडें दी पंडां उ'नें आनियै मेरे च सुट्टनी। अग्गें कलयुग औना, सब लोक पापी होने, उ'नें सारे पाप मेरे च सुट्टने, मी ओह् पाप कुत्थै छोड़ङ? इस करियै मी धरती पर निं औना। जा भागीरथ, जे तू चाहना ते मी तेरे 60,000 पितर इत्थूं तारी ओड़ने, पर मिगी मजबूर निं करेआं धरती पर आने लेई, मिगी कलयुग कोलू डर लग्गा दा। मी तेरे पितर तारी ओड़नी आं, तू केह् लैना मिगी धरती पर लेआनी?" दिक्खो, भागीरथ जे स्वार्थी होंदा, भागीरथ जे सैल्फिश बंदा होंदा, खुदगर्ज बंदा होंदा, ते आखदा, "मिगी कुसा दे पितरें कन्नै केह् मतलब ऐ, तू मेरे तारी ओड़।" पर नेईं, जेह्ड़े ऐसे लोक होंदे ना, ओह् सारे समाज दा भला करदे। और जेह्ड़ा समाज दा भला करदा, उसी दुनिया चेता रखदी, उसी भुलांदी ऐ। भागीरथ ने आखेआ, "मां, मेरे पितर ते तू तारी ओड़गी, पर जेह्ड़े लोक कलयुग च होने, ओह् कि'यां तरग? उ'नेंगी कि'यां सदगति मिलग? उं'दे पितरें गी कु'न तारग? उ'नें लोकें दा कल्याण कि'यां होग, मां, जेह्ड़े कलयुग च लोक जम्मने न? मेरे ते तू तारी ओड़गी, उ'नें लोकें दा कु'न भला करग?" उस्सै समें, वाह भागीरथ वाह, मन्नने पेआ तुगी। ओह् बंदा होंदा ई जेह्ड़ा सारे म्हल्ले दा भला करे, सारे समाज दा भला करे। ओह् बंदा थोड़ी होंदा जेह्ड़ा खोरे मेरे गै टब्बरा दा भला हो। याद दुनिया उसी रखदी जेह्ड़ा परोपकार करी जंदा। भागीरथ ने परोपकार कीता। अज्ज अस लोक भागीरथ दी कथा गा दे आं ते सुना दे आं। भगवान शिव जी आखदे, "परोपकारी बंदा मिगी इ'यां प्यारा जि'यां मिगी राम प्यारा।" परोपकार करने आह्ला भगवान गी अति प्यारा होंदा। सुना दे ओ नी? जेह्ड़ा परोपकार करदा, ओह् भगवान गी बड़ा प्यारा होंदा। भागीरथ ने परोपकार असें लोकें उप्पर कीता। जे गंगा निं धरती उप्पर होंदी ते असें लोकें दा केह् बनदा, साढ़े पितरें दा केह् बनदा? गंगा ने ते आखेआ, "भागीरथ, तेरे पितर में इत्थूं तारी ओड़नी आं।" उन्नै आखेआ, "ना, मिगी अपने पितरें कन्नै मतलब निं, मिगी मतलब ऐ जब तक सूरज चन्न धरती रवे, हे मां गंगा, तू सारी दुनिया गी तारदी रवे, सारी दुनिया गी।" इसी आखदे संत, इसी आखदे राज ऋषि। एह् होंदे ऋषि, एह् होंदे संत। ऐसे लोकें गी दुनिया भुलदी गै नेईं। ना मां, मिगी अपने पितरें कन्नै मतलब नेईं, तुगी धरती पर आने पौना। उसलै भागीरथ ने जिसलै जिद्द कीती, उसलै गंगा आखन लगी, "भाई, हून मी जे सुरगा चू औगी ते मेरा इन्ना प्रैशर होना, इन्ना प्रैशर होना, मी धरती फाड़ियै ते चली जाना पताल, तेरे पितर रेही जाने गंगा सागर, मेरा प्रैशर कु'न सांभग? इत्थै इक पंडाला पवे बरखा च ते ओह् गत्त कड्ढी ओड़दा, एड्डी बड्डी गंगा औनी, मिगी सांभने आह्ला कोई चाहिदा।" गंगा बाने मारा दी। उस्सै मौके भागीरथ ने आखेआ, शंकर भगवान गी याद कीता, महादेव भोले बाबा गी। बोलो महादेव भगवान की जय। महादेव, महादेव ऐ महाराज। महादेव जिसी दिंदे ना, इन्ना देई ओड़दे, इन्ना देई ओड़दे, सप्पर फाड़ियै देई ओड़दे। महादेव गी याद कीता, महादेव आइयै, "बोल भागीरथ।" उन्नै आखेआ, "महाराज जी, गंगा गी सांभना तुसें, तां मेरे पितरें गी सदगति मिलग।" भागीरथ ने इन्नी गल्ल आखी, शिव जी ने जटां खोली ओड़ियां, जटां खलारी ओड़ियां। उन्नै आखेआ, "बुला गंगा गी।" जि'यां गंगा आई, सिद्धी शिव जी दे जटे च। बोलो जटाजूट भगवान की जय। गंगा मैया की जय। जेड़ी गंगा आखा दी ही ना, मैं धरती फाड़ियै पताल चली जाना, ओह् गंगा शिव जी दे जटें च फिरदी रेही, ऐसी फसी, ऐसी फसी, बाहर गै नहीं आवा दी। शिव जी ने आखेआ, "यार, गंगा आखा दी, मैं धरती ते फाड़ी ओड़नी, एह् ते जटा चों बाहर नहीं आवा दी।" उस्सै मौके भागीरथ ने आखेआ, "भोले बाबा, हुन गंगा गी धरती पर छोड़ो ते मेरा कल्याण होवे, मेरे पितरें दा कल्याण होवे। मैं दो पीढ़ियां अपनियां खत्म करी ओड़ियां न।" शिव जी ने बल्ले दी डोल जटा नचोड़ी ते गंगा गी धरती पर छोड़ी। आहा, कितनी सुंदर कथा महाराज, कितनी सुंदर कथा। जिसलै गंगा आई गंगोत्री, आहा, गंगोत्री आह्ली गंगा दा मजा गै बक्खरा। शुद्ध निर्मल जल। इस पुरुषोत्तम महीने विच गंगा दी कथा सुनने कन्नै कोई पाप गै नहीं रौह्ना, सब मुक्की जाना। अग्गूं नमें करने, पिछले खत्म। सच नहीं आखा, मिगी ते विश्वास है, तुसें नहीं है ते थुआड़ी मर्जी। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। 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 काशी विश्वनाथ गंगे, नाले पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, नाले पार्वती संगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि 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 ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि हर हर महादेव, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि हर हर नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हर हर नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। पुराण की जय। गंगा आखन लगी, भागीरथ, बोल, किस लेई बुलाया ई? आखन लगा, मां, मेरे 60,000 पितर अवगति बरे दे न। आखन लगी, कुत्थै न ओह्? दस्स हां, तारां उ'नेंगी बी सुरगा ई भेजां। आखन लगा, इत्थै निं ऐ, ओह् कलकत्ते न। कलकत्ते? गंगा सागर? मां, हून तुगी उत्थै चलने पौना। किन्ना भगत हा पितरें दा, तां ओह्दा नांऽ चला दा ऐ अज्ज, ओह्दी कथा होआ दी। गंगा आखन लगी, बड़ी दूर ऐ, चल अग्गे अग्गे तेरा रथ ते पिच्छे पिच्छे मी आवा दी। सारें गी पवित्र करदे जा। पर उमा, इक कम्म करेआं भागीरथ, पिच्छे मुड़ियै निं दिक्खेआं, विश्वास करेआं मेरे। अग्गे अग्गे भागीरथ दा रथ चली पेआ। शंख बजाया भागीरथ ने, गंगा पिच्छे पिच्छे चली पेई। देवते उप्परा सारे दिक्खा दे, गंगा मैया दियां स्तुतियां करा दे। आहा, गंगा स्नान होआ दा इस मौके, आरती होआ दी गंगा। किन्ना मजा भाई, गंगा दा ते नाम लैने कन्नै गै मन पवित्र होई जंदा, देह पवित्र होई जंदा, शुद्ध होई जंदा। इक दिन लिखे दा ऐ कि अस कर्मे आह्ले आं जेह्ड़े अजें गंगा दे दर्शन करा दे आं, स्नान करा दे आं। ऐसा घोर कलयुग आना, ऐसा घोर कलयुग आना, गंगा दी कथा रेही जानी, गंगा सुक्की जानी, गंगा दे दर्शन नहीं होने। ओह् बी युग औना। आ साढ़े पुन्न हे ते अस गंगा दे अजें दर्शन करी सकने आं, न्हाई सकने आं। किन्ने भागे आह्ले। हून बाह्रले मुल्ख आह्ले आखन गंगा स्नान करना, उ'नें वीजा लाने पौना। लक्खां रपेआ, करोड़ां रपेआ लाइयै गंगा स्नान करना उ'नें पौना। ओह् बी पता निं वीजा लग्गना कि नेईं। तुस हून बवो ते सवेरे जिन्नियां मर्जी चलोबियां मारो, बोलो गंगा मैया की जय। अजें बी तुस आखो साढ़े पुन्न न, ते फिर कौन ऐ जिम्मेवार ओह्दा? पुन्न न ते अस गंगा दे दर्शन सवेरे करी लैने। कोई पाकिस्तान दा बंदा आनियै गंगा न्हाई सकदा? नेईं न्हाई सकदा। बंगलादेश दा नेईं न्हाई सकदा। भारत देश गी एह् सब कुछ मिले दा ऐ, क्योंकि एह् ऋषियें दी संतान ऐ। उस्सा समें जियां भागीरथ दा रथ अग्गे अग्गे चली पेआ, पिच्छे पिच्छे गंगा चली पेई। जिल्लै रथ पुज्जा ऋषिकेश, उत्थे इक महात्मा हा बैठे दे, तपस्या करा दे हे, कुंडी बनाइयै जगशाला बनाई दी, जेह्दा नां जू महात्मा। गंगा ने सोचेआ, इ'यां होना कोई बाबा मंगने आह्ला बैठे दा। गंगा जाई ओह्दी कुल्ली पर चढ़ी ते जगशाला ते चढ़ी। जिसलै जगशाला रोढ़ी, बाबे ने अक्खां खोह्लियां, क्रोध आया, गंगा, तेरी इन्नी जुर्रत कि तू मेरी कुल्ली च आई जाएं? तुगी निं पता कि में परे होइयै लंघी आं? इ'यां संभा पेआ ते गंगा पी गेई। स्यापा बनी गेआ। अच्छे कम्मां बिच विघ्न बड़े औने। अच्छा कम्म तुस करन लगे हो ना, इन्नियां मुश्कलां औनियां, इन्ने विघ्न औने, शुरू होने कोलू पैह्ले इन्नी सिर पीड़ होनी, इन्नी कोई स्हाब नहीं। जिसलै शुरू होई जाना ते सारियां सिर पीड़ां खत्म। जां गलत है नीना देवी? किन्नी टैंशन है जिसलै शुरू करनी। हून मजा, अच्छा कम्म कोई शुरू करगे ओ, बड़ी टैंशन। विघ्न पौंदे, पर जिदा संकल्प दृढ़ होंदा, ओह् विघ्नें गी पार करियै कामयाब होई जंदा। ते जिदा संकल्प कमजोर होंदा, ओह् बेचारा डोली जंदा, ओह्दा कम्म रेही जंदा। भागीरथ दा संकल्प दृढ़ है। जिसलै दिक्खेआ पिच्छे गंगा दी आवाज हैनी आवा दी, दिक्खेआ ते महात्मा ने गंगा पीए ते बेही गेदा, फिर अक्खां बंद करी। भागीरथ फिर आया संत कोल, आखदा, "महाराज जी, मेरे 60,000 पितर नरका च पेदे, मेरियां त्रै पीढ़ियां खत्म होई गेइयां इस गंगा गी लेआने वास्ते। हे गुरुदेव, दया करो, संत बड़े दयालु होंदे न, जे तुसें पी ओड़ी गंगा ते मेरे पितरें दा केह् बनग?" ते संत है ना, मिंट च खुश होई जंदे। संत ने मुंहा राहें पीती, जंग पाड़ी ते गंगा बाहर कड्ढी ओड़ी। इस करियै गंगा दा नां पेई गेआ जाह्नवी। इक गंगा दा नां जाह्नवी, उस महात्मा दी पुत्री कोला, बेटी कोला। चल अग्गें भागीरथ, अग्गें अग्गें भागीरथ, पिच्छे पिच्छे गंगा। जिसलै हरिद्वार पुज्जी, हरिद्वार, ते गंगा उप्परें उप्परें जा दी ही चंडी माता आह्ले पासै। जेह्ड़ी स्हेई गंगा, ओह् चंडी माता आह्ले पासै ऐ, बड्डी गंगा, नील धारा जिसी आखने। पंजें जगहें दा स्नान करना चाहिदा हरिद्वार जाइयै, जेह्ड़ा शास्त्रें च लिखे दा। उसी गंगा स्नान दा फल मिलदा हरिद्वार। पैह्ला हर की पैड़ी, दूआ नील धारा, ठीक ऐ, जित्थै महाराज ने सतवाह् कीता, ओह् जेह्ड़ी चंडी माता आह्ले पासै गंगा बगदी, बड्डी गंगा। त्रीया कनखल, जित्थै दक्ष ने जग कीता हा ते सती माता सती होई। चौथा कुशा घाट, हरिद्वार दा स्नान दा फिर फल मिलना। कुशा घाट पता कुत्थै ऐ? पता नेईं। हर की पौड़ी दे कोई किलोमीटर ख'ल्ल आई जाना, उस्सा केह्ड़े रोड उप्पर कन्नै कन्नै गंगा दे। 1 किलोमीटर ख'ल्ला गी औंदे जाना, अग्गें पुच्छी लैना कुशा घाट, उत्थै स्नान करना। फिर पंजमा स्नान आई गेआ सप्त सरोवर, रानी गली, सप्त सरोवर। फिर जाइयै हरिद्वार जाने दा फल प्राप्त होंदा। बोलो गंगा मई की जय। उसलै गंगा ने इ'नें पंजें जगहें अपना महात्म छोड़ेआ। सुनो बड़ी शैल गल्ल। जिसलै हरिद्वार गंगा पुज्जी ते गंगा परे परे जा दी ही, बड्डी गंगा जेह्ड़ी ओह् चंडी माता आह्ले पासै, बड्डी गंगा उद्धर ऐ। एह् हर की पौड़ी ते इ'यां इद्धरे कड्ढी दी, बड्डी गंगा उद्धर। जिसलै उद्धरे जा दी ही ना गंगा, ते जित्थै हर की पौड़ी ऐ ना ब्रह्मकुंड, इत्थै विष्णु भगवान, कृष्ण भगवान दे चरण सूरज आंगर लेखा चमका दे। इत्थै ख'ल्ल भगवान दे चरण न ब्रह्मकुंड, हर की पैड़ी। इत्थै भगवान खीर सागर च प्रकट होए हे ते हरिद्वार दा पैदल बद्रीनाथ गे। प्रकट हरिद्वार होए, इस करियै ओह्दा नांऽ पेई गेआ हरि का द्वार। इत्थै प्रकट होए, फिर पैदल पैदल गे बद्रीनाथ, ते बद्रीनाथ भगवान दा घर होई गेआ, हरिद्वार भगवान दा द्वार होई गेआ। सुनो, जिसलै हर की पौड़ी गंगा ने दिक्खेआ, परे परे जा दी ही, दिक्खेआ ते उत्थै भगवान दे चरण इ'यां सूरज आंगर चमका दे। जि'यां रातीं मौके तारे चमकदे नी, इत्थै भगवान दे चरण न ख'ल्ल, तां लोक न्हांदे न उत्थै। तां कुंभ बिच साधु पैह्ला स्नान करदे न, ख'ल्ल भगवान दे चरण न एह्दे। उसलै गंगा निं ही ऐ, भगवान दे चरण हे। चरण चमका दे हे, गंगा परे परे जा दी ही। जिसलै गंगा ने दिक्खेआ सूरज आंगर लेखा इद्धर केह् चमका दा, गंगा नील धारा दा मुड़ी ते हर की पौड़ी आह्ले पासै आई। अग्गें दिक्खेआ, कृष्ण दे चरण चमका दे, मुरली आह्ले दे चरण चमका दे। गंगा माता ने उ'नें चरणें गी स्पर्श कीता ते उत्थै रुकी गेई। उत्थै गै रुकी गेई। आखन लगी, "हून अग्गें निं जाना, जित्थै भगवान दे चरण न, में इत्थै रौह्ना।" कुत्थै? हर की पैड़ी। ख'ल्ल भगवान दे चरण, तां गै लोक उत्थै न्हौंदे ब्रह्मकुंड। जिसलै उत्थै गंगा रुकी गेई, गंगा ने लालच कीता, "हून अग्गें केह् करना, इत्थै भगवान दे चरण न।" हून भागीरथ दे पितर न कलकत्ते, गंगा जवाब देई गेई हरिद्वार। भागीरथ उसलै पुज्जे दा हा कनखल। रथ अग्गें अग्गें चला दा हा ना, पिच्छे पिच्छे गंगा चला दी। भागीरथ ने दिक्खेआ, बाज हैनी आवा दी, कोई होर ते निं बाबा पी गेआ गंगा गी मद, में इ'यां दौड़दा रवां। भागीरथ रथ लेइयै फिर पिच्छे आया। जिसलै पिच्छे आया ते हर की पौड़ी गंगा भगवान दे चरणें गी धोआ दी, कृष्ण दे चरणें गी धोआ दी कि मेरा आना सफल होई। जि'नें चरणें चों में निकली दी आं, मिगी ओह् चरण मिली। फिर गंगा जेह्ड़ी इद्धरा ही मुड़ी ही हर की पौड़ी आह्ले पासै, पैह्ले परे परे जा दी। जिसलै भागीरथ आया, आखला, "मां, तूं इत्थै खड़ोई गेदी ते ते मेरे पितर ते गंगा सागर कलकत्ते न, चल मेरे पिच्छे आ। आखन लगी, भागीरथ, हुन मी निं जाना, क्योंकि जो जिस लेई आई ही, ओह् चरण लब्भी, मी इत्थै रौह्ना। भागीरथ ने आखेआ, मां, जे तू इत्थै रौह्गी ते मेरे पितरें दा केह् बनग? मेरे पितर कि'यां तरङन? उन्नै आखेआ, भागीरथ, मी तेरे पितर तारी ओड़ङ। अज्ज दे बाद च मेरा म्हातम हर की पौड़ी होग, हर की पौड़ी। आखन लगा, मां, होर कुत्थै होग तेरा म्हातम? सप्त सरोवर। होर कुत्थै होग? नील धारा, जित्थूं मी इद्धरा ही मुड़ी गेई। होर कुत्थै होग? कुशा घाट। होर कनखल, उल्लै कनखल भागीरथ पुज्जेआ। पंजें जगह मेरा स्नान दा म्हातम। जागी भी अग्गें जरूर, पर सारा पुन्न मेरा इत्थै। उसलै गंगा मां ने आखेआ, उन्नै आखेआ, भागीरथ, तेरे पितर ते 60,000 तारङन, जा, मी वरदान दिन्नी आं, अज्ज दे बाद जेह्ड़ा बी अपने मां प्यो दियां अस्थियां लेइयै इस हर की पैड़ी कनखल आई जाग, कनखल हर की अस्थियां परवाइयै हरि की पौड़ी अपना श्राद्ध कर्म करग, जि'यां तेरे 60,000 पितर तारे न, इ'यां ओह्दे बी मां प्यो गी बी तारी ओड़ग, ओह्दे बी पितरें गी तारी ओड़ग, जेह्ड़ा बी इत्थै पजाई ओड़ग, ओह्दे बी पितरें दी सदगति करी ओड़ग। तारी ओड़ेआ। पूरी भागीरथ ने आशीर्वाद अस लोकें लेई। इस करियै जिसलै हरिद्वार जाना, हत्थ जोड़ियै प्रार्थना करनी, हे गंगा मां, मी पुराणें च सुने दा, मी कथें च सुने दा कि तू राजे सगर दे 60,000 पुत्तर तारे हे। मां, हे गंगा मां, मी अपनियां मां दियां अस्थियां लेइयै आया, मी अपने पिता दियां अस्थियां लेइयै आया, मी अपने भ्रा दियां अस्थियां लेइयै आया, मी अपने रिश्तेदारा दियां अस्थियां लेइयै आया, मी अपने यार दोस्त मित्तर दियां अस्थियां लेइयै आया। हे मां, जि'यां तू राजे सगर दे 60,000 पितर तारे हे, पुत्तर तारे हे, हे मां, मेरे पितरें गी तारी। एह् प्रार्थना करियै ते फिर अस्थियां बिच छोड़नी। तारी ओड़, तारी ओड़। एह् गंगा ने वचन कीता। म्हातम छोड़ियै गंगा मां हर की पौड़ी, फिर भागीरथ दे पिच्छे पिच्छे चली। जिसलै पिच्छे पिच्छे जा दी ही, पुज्जी गेई प्रयाग। प्रयाग दिक्खेआ, उत्थै जमुना ते सरस्वती तिन्ने दा संगम होआ। गंगा मां ने अपना म्हातम उत्थै बी छोड़ेआ, ओह् ब्रह्मलोक ऐ। फिर गंगा मां पुज्जी कांशी। उत्थै जिसलै गंगा मां ने कांशी विश्वनाथ दे दर्शन कीते, शिव जी महाराज दे, फिर गंगा मां ने आखेआ, इत्थै बी मेरा म्हातम स्नान दा होग, इत्थै सिर्फ स्नान दा होग। कांशी दा गंगा जल कोई घर नहीं लेइयै जा, कांशी दा गंगा जल नहीं घर लेआ, बड़ा बड्डा पाप लगदा। कांशी स्नान दा म्हातम ऐ, जल लेआने दा म्हातम। मत तुस कांशी गेदे ओ ते कैनियां भरी भरी घरा गी लेआओ। इक कांशी दा गंगा जल घर नहीं लेआना, इक वृंदावन दे गोवर्धन दा पत्थर घर नहीं लेआना। मत सोचो भी गोवर्धन चुक्कियै इन्ना हारा बट्टा घर। आखदे गिरिराज और कांशी दा गंगा जल, इत्थै मुक्ति मिली हर जीव जंतु। असें अगर कोई जल, गंगा जल घर पाइयै लेआंदा, ओह्दे च कोई जीव आई गेआ घर, तुसें उसी मुक्ति कोलू वंचित करी ओड़ेआ, पाप दे हकदार तुस ओ। क्योंकि कांशी जेह्ड़ा मरग, ओह् मुक्ति दा हकदार। एह् पक्की गल्ल। जल बिच निक्के निक्के जीव बी होंदे, उसी मुक्ति मिलनी ही, तुसें मुक्ति कोलू उसी वंचित कीता, ओह्दे पाप दे हकदार तुस ओ। गिरिराज कृष्ण ऐ, गिरिराज भगवान ने आखे दा, जेह्ड़ा इत्थूं दा पत्थर चुक्कियै घर लेग, इन्ना उसी सुन्ना इत्थै धरने पौग। जे किलो तुस पत्थर लेआंदे ते किलो सुन्ना पैह्ले उत्थै धरो ते फिर किलो पत्थर घर लेआओ, अबर ते लेआना ही नहीं। सुना दे ओ? मत सोचो भी पुन्न कमाने लेई घर लेई जाचै। केईं बारी पुन्न करदे करदे बंदा पाप कर लैंदा। शास्त्र दी गल्ल। गंगा सागर जाइयै गंगा मां जिसले गंगा सागर पुज्जी, जित्थे राजे सगर दे 60,000 पुत्तर मरे दे हे, हड्डियां पेदियां, सुआह पेदी, जि'यां गंगा जल छ्होया, सारे सुन्ने दे विमानें च बेहियै स्वर्ग गी लगी पे और अपने पुत्तर भागीरथ गी आशीर्वाद देन लगी पे, जा पुत्तर होवे ते कोई तेरे जैसा हो, पुत्तर होवे ते भागीरथ तेरे जैसा हो। उसलै 60,000 पितर जिसलै स्वर्ग जा दे हे, भागीरथ गी आशीर्वाद देइयै, जा पुत्तर, जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, तब तक भागीरथ दी कथा दुनिया सुनदी रौह्ग ते गांदी रौह्ग। जेह्ड़ा भागीरथ ते गंगा दी कथा सुनग, ओह् बी सुर्गा ही जाग, ओह् बी नरक निं जाग। एह् पितरें आशीर्वाद देई। इस करियै जेह्ड़ा भागीरथ दी कथा सुनदा, गंगा दी कथा सुनदा, ओह् सुर्गा ही जंदा। बोलो गंगा मैया की जय। तो अज्ज कथा गी इत्थे विराम। पुरुषोत्तम मास, अधिक मास चला दा। इस म्हीने विच तुसें गी इन्नी सुंदर कथा सुनने गी मिला दी ऐ, समझ लैओ कि बड़ा बड्डा भगवान दा आशीर्वाद ऐ। अज्ज दूआ दिन होई गेआ, कल फिर त्री बैठक लग्गग, तीसरे दिन दा कथा शुरू होग। अज्ज दी कथा गी इत्थे विराम, क्योंकि तुसें घर जाइयै कोई कम्म काज भी करना होना। तो इस करियै अज्ज कथा गी इत्थे विराम। 4 घंटे कथा होंदी, बड़ी होंदी 4 घंटे। एह् बड़ी तपस्या थुआड़ी, 4 घंटे बौह्ना कोई घट्ट तपस्या, बड़ी तपस्या। इ'यै पुन्न, इ'यै तपस्या बंदे गी सुर्गा च लेंदी। तो इस करियै अज्ज कथा इत्थे विराम। इस कथा गी करवाने आह्ले साढ़े विजय गुप्ता जी, उंदी धर्म पत्नी नीना गुप्ता जी, उंदे सपुत्र सचिन जी, उंदी बहू रानी रीति गुप्ता जी, हैं? इति गुप्ता जी, उंदे पोतरे, उंदी पोतरी, उंदा सारे रिश्तेदार, कुटुंब परिवार, गुप्ता परिवार, मती मतियां बधाइयां, मती मतियां मुबारखां भगवान दी तरफा, देवी देवतें दी तरफा, कि जिनें इस पुरुषोत्तम मास विच हरिद्वार आह्ली गंगा नानक नगर लेई आंदी। बोलो गंगा मैया। खूब आशीर्वाद। तो आओ हुन आरती त्यार करो ते मी दो टप्पे भजन गाई। पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, तुस उट्ठने लेई रेडी होंदे जाओ। अजकल उट्ठने लेई बी 5 मिंट चाहिदे, यकदम ठूंडा बी जाओ। कल होर पंज पंज जने लेआने, एह् बी बड़ा पुन्न ऐ। हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। जब हो जाइए गुलाम ते नच्चना पैंदा ए। सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। आए, सामने होए शाम ते नच्चना पैंदा ए। जय हो, हरि बोल। श्री राधे। नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा, सामने नच्चना पैंदा, शाम दी खातिर नच्चना पैंदा। हरि बोल। बारे नच्चना पैंदा। सामनै होवे शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामनै होवे शाम ते नच्चना पैंदा ए। जय हो। जद शाम नाल यारी हो जांदी, जद शाम नाल यारी हो जांदी, लोक लाज परवाह ना रैंह्दी, लोक लाज परवाह ना रैंह्दी। जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए, जब प्यार हो जाए शरेआम ते नच्चना पैंदा ए। सामनै होवे शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामनै होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल। ओ गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। ओ गुरां दे दुआरे अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। ओ नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां च घुंघरू पा के। ओ अपने गुरां लेई हार बनानी आं, ओ अपने गुरां लेई हार बनानी आं। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। हार पुआ के अज्ज नच्चना, पैरां विच घुंघरू पा के। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातिर नच्चना पैंदा, गुरां दे दुआरे नच्चना पैंदा। सब शाम ते नच्चना पैंदा ए, हाय, सामनै होवे शाम ते नच्चना पैंदा ए। हरि बोल, श्री राधे। तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। हे श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं, आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बांके बिहारी आरती गाऊं। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे, मोर मुकुट सदा गुरु चरणों में पाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, प्यारे हृदय में बसाऊं, आरती गाऊं, प्यारे हृदय में बसाऊं, श्री राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। पुरुषोत्तम भगवान की जय। पुरुषोत्तम महात्म्य की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। जग नारायण भगवान की जय। सनातन धर्म की जय। गो ब्रह्म की जय। गुरु संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। राम जयकारा जयकारा वीर बजरंग शिव शंभो। सारे प्रसाद में जाना। नारायण।